ओहो, महारानी बैठ के तकिए तकिए घालण लाग रही सै कवर। तो के करूँ, एक तो तबीयत खराब, ऊपर तै कोई पूछणिया भी कोन्या इस घर में। थारे कमीणे पूरे कोन्या होते, कित जा रहे थे? बोल भाई, दवाइयां का रोणा सै। लेके तो आई थी दवाई, तन्नै पूछणिया क्यों कोनी? सारे तो तन्नै पूछण लाग रे। अर मेरी टेंशन ना लिया कर, मेरा काम मैं आप कर आऊँ सूं। अर किते जा रहा था मैं, जरूरी काम में जा रहा हूँ। जरूरी काम? अर वो भी तमने? मन्ने भी तो बेरा पाटै, इसा कौन सा जरूरी काम करके आए हो? सारे काम लुगाइयां ना बताया कर, ठीक सै? ना, इस घर में ना लुगाई माणस आले काम करे, बेरा होगा इस बात का तो। अरे वे लुगाई हमने काम पर ला रखी म्हारी मर्जी तै, ठीक? थारी मर्जी या फिर थारे आलसीपण? आलसी? आलसी तो तैं होंदी जा सै, ड्यूटी तै कटण लागी, बीमारी के बहाने लेण लागी। अच्छा। हाँ। ना, मेरी रोज लीव लाग है, मेरी तनख्वाह कटण लाग रही है, मन्ने वा ना दिखती? या तो मैं क्यों लूं, मैं क्यों बनाऊंगी बहाना जब तबीयत खराब है तो है। तबीयत खराब है नहीं, या कर राखी तन्ने, ठीक सै? ये बाहर के आड़े गोड़े खावै, घर का खाया कर किमे। इन्ने तो तबीयत खराब हो, तू न्यू सोचै मेरी तबीयत खराब हो, घर नै ठाली बैठूं, ड्यूटी पर जाण तै कटण लागी तू। ना, कितना खाऊं घर का? कौन बना बना देवे है मन्ने आड़े? तू। मैं ड्यूटी करूं कि मैं तेरा घर का खाणा पीणा बनाऊं, बता? ओहो, घणा न सारा दिन ही रह, सारा दिन के, दिन रात उड़ै रह तू। अड़ै तो फिर हम भी भूखे मरां सां। एक दिन खुद नै करना पड़ेगा। एक दिन मेरी जगह जिंदगी जी के देखो तो समझ में आओगा। आई बात समझ में? तन्ने तो कह दी तेरी जगह जिंदगी। अरे आदमी की कितनी कठिनाई हो जिंदगी में, तन्ने बेरा है, के के सोचणी पड़ै, के के नहीं। थारे तै ब्याह ना होया था ना, जब तक अपने बाबू नै देख्या करदे तो लाग्या करदा अक माणसां की जिंदगी में बहुत कठिनाई है, पर जब तै थारे तै मिली हूँ ना, कोन्या लागता। सही है, एक लागी लुगी बहू आ जावे जो कमाण नै होवे, घर में एक जणा काम करणी आओ, तम घर तै बेड तै बाहर अपने यारां धोरै, अर यारां धोरै तै उल्टे आके कमरे में। तेरे दिक्कत या सै, एक आधा यार दोस्त तै मैं के मिल लूं हूँ, वो भी एक आधा, जै सारी हाण मिलूं तो इब तै दे दे मन्ने तलाक। हद हो रही है, जब तलाक देणा होता ना मैं पहले दे देती। आई बात समझ में? अच्छा, मन में तो सै तेरे थोड़ी घणी, पर या तेरी या ख्वाहिश पूरी कोनी हो। क्यों, ठीक सै? बकवास करो तम ही ना, एक बात बताऊं, अगर आदमी के मन नै ठंडक ना दे सको ना, तो कम तै बीमार नै आके बकवास तो मत करो उसके धोरै। बीमार तेरा ऐसा कोनी, हाड पाट रहा बीमार। क्या वो हो, हाड पाट जा मेरा? कोनी पाटै, ठीक है? मैं मर गई ना, दिन में तारे दिख जाएंगे तन्ने, टुक्कड़ टोटे हो जाएंगे। आई बात समझ में? तन्ने जिवा रखे सां, और ना इब ती तो मर लेणे थे हम सारा ही घर। और बात सुन, काम आया था वो और बुला दिया। जैसी तेरी नौकरी की मरोड़ करे है ना, तो ले रपी दे, वो रपियां खातर आया था। हाँ, हाँ, मैं भी तो न्यू सोचूं, अक अपने बिजी शेड्यूल में इतना टेम काढ के तू मेरे धोरै आया क्यूकर? रपियां की रींड थी। रपियां की रींड थी ना, तो मैं तो बाहर नै रहूं सूं, तन्ने के पूछूं सूं कदे तू इस घर में सै के नहीं? कोन्या तो मेरे धोरै रपिये, कित तै ल्याऊं? अच्छा, इब ती तो तू नौकरी की मरोड़ दिखावै थी कि लागी लुगी बहू आ जा, इब तक तो रपिये कोनी, रपिये चाहिए है मन्ने। बात सुन ले, ठीक है? तेरे घर में खर्चे थोड़े कोन्या, आई बात समझ में? अच्छा। Our new बता, कै दिन तै मैं बीमार हूँ, लीव लागण लाग रही, मेरी तो तनख्वाह कटै है, महीना का अंत आ रह्या, कित तै ल्याऊं रपिये? महीना का अंत कोनी, महीना आ लिया, ठीक सै, और रपिये तेरे अकाउंट में आ लिए। कोन्या आए। 3 दिन तक तो तू बीमार पड़ी है, 3 दिन में महीने की तनख्वाह कट गई के? मेरा के दिमाग चला है, किस तै दे हुए रपिये? तेरे घर नै भेज दी होगी। ये फिजूल खर्चे मेरे धोरै कोन्या। फिजूल खर्चे कोनी, मन्ने काम तै ही चाहिए है और देणे पड़ेंगे। कोन्या, अब कह दी ना, जब थोड़ी बहुत भी सेविंग ना होण दे यो माणस। सेविंग ना कित उड़ावै है। ए बेटी, के करे है? कुछ ना करदी माँ, देखूं थी कुछ दूध वगैरह गरम कर कर पीऊँ। दूध यो रह्या, मैं गरम करके ल्याई हूँ, ला गरम गरम पी ले। और इसके मैं वो गेर राखी सै, थोड़ी सी बादाम पीस के ना, और थोड़ी हल्दी। बादाम क्यों गेरै थी माँ? तन्ने दाऊं बेरा है। सूख री है जमा। कै दिन हो गए तन्ने खाट में पड़ी नै, और किमे खाओगी तो उठेगी ना, या देही ना दूनी बैठ जाएगी। तू पकड़ छड़ दे। माँ, यो तो काम तन्ने ठीक करया, दूध गरम कर दिया। मेरा गोलियां का टेम हो रहा है, पर जल्दी कर दिया ना थोड़ा। मैं इब उठ के खुद आणा पड़या है। मखा देख ली बाट, कोई ना आड़ै पूछणिया मन्ने। ए बेटी, या बात कुकर कहवै तू, कोई पूछणिया कोनी? मैं रही मेरी बेटी नै पूछण आली, मुंह मत काढ एक बारी, वा चीज ल्या के देऊंगी, चाहे कै रुपये तोळा मिलदी हो। हाँ माँ, वा तो हमने बेरा ए सै, जै इस घर में तू ना हो ना, तो हमने पूछणिया कोई भी कोना। एक तू ही तो है जो म्हारी पसंद नापसंद का ख्याल राखै है, के खाण पीण नै चाहिए, के म्हारी बीमारी है, सब क्यां का तो ध्यान राखै है। कती माँ मिली है सासू के रूप में। ए बेटी, मैं ख्याल नहीं रखूंगी तो दूसरा कौन रखेगा? तम तो मेरी बेटी सो, दो आंख सो, तमने मैं देखूं और तम मन्ने दिखो बस। बस तो माँ, हम तो तन्ने दिखां ए, हम थोड़ी इसी माँ नै छोड़ कर किते जावां। जाइयो भी ना, भगवान करे मेली जिंदगी भी थारा लाग जाए। अच्छा, मैं न्यू कहूं थी, भूख भी लाग रही है, रोटी भी सेक दे ना। ये ब्रेड का पैकेट ले रखा सै और थोड़ा चिकना लागे, मैं भी सेक ल्याऊं। तू चल भीतर, दूध पी और दवाई ले और फिर ऊपर तै ब्रेड खा लिए। खिचड़ी बनाऊं थोड़ी सी? ना ना माँ, बोर होगी मैं रोज खिचड़ी खा खा के, मैं नहीं खांदी। एक घी गेर के बना दूं सुथरी? ना माँ, कह दे ब्रेड सेक दे ना, फिर रोटी बना दे। ठीक सै, मेरी बेटी खातर मैं ल्याऊं ब्रेड सेक। ठीक है, थोड़ा जल्दी करियो, हैं? अच्छी बात। बहू का देही का जोड़ा हो गया, किमे खाओगी तो उठेगी, किमे न किमे बना के देऊंगी, अर धक्का करके गेल्ले पड़ूंगी तो खा ही लेगी, ना खाओगी तो ड्यूटी पे क्यूकर जाओगी? दो ब्रेड सेक दूं सूं। कड़े गई? चैन नहीं हो रही आज तो किसी की। इस आईफोन की किस्त भी भरनी थी, ले तो लिया यो सारा तो वो हो गया ना। तेरा अकाउंट तै कटेगी ना, मेरे अकाउंट थोड़ी कटा है। मन्ने इस बार तेरे अकाउंट तै ली थी। कई कई बार तो मन्ने नू लागे कि मैं तो धणी हूँ अर थम ही लुगाई हो। क्यों, लुगाई आले काम तो थम ही करो हो। किमे करणा धरणा बस की सै कोनी, अक नू ही आदमी का जन्म लेके दुखी हो रहे हो। स्याणी, किसी बावली बावली बात करण लाग रही है। एक बात बता, तू कमावे है अर मैं कमाऊं, वो न्यारा न्यारा थोड़ी सै। अरे मैं कमांदा नहीं तो तै कमाण लाग रही है, तेरा रुपया मेरा ही हो सै, ठीक सै। अरे तू किस्त भर दे अर मैं तेरे पर रुपये ले लूं तो न्यारे न्यारे थोड़ी सै। अरे सुन, रुपये भी चाहिए हैं। वाए तो मैं भी तो नू कहूँ, जो आदमी सारी हाण सांप की ढाल गुंडी खाए रखा, आज वो इतना मीठा क्यां तै बोला है? 7000 की फोन की किस्त कटेगी, ईब थमने रुपये दे दूँ, 70 खर्चे रहे हैं घर में। एक काम करो, हो रहा है थारा खर्चा, रुपये देऊँ और बिल भर आओ जाके ना, 2 महीना का इकट्ठा रहा है। स्याणी, मीटर का बिल पाछे भर दूंगा, ईब मन्ने रुपये चाहिए। और वो 7000 छोड़ो ना रुपये, मेरा भाई नू कह था 15,000 रुपया की नौकरी गुड़गांव में, और थम ही नौकरी कर लो। खर्चा पानी काढ़ के सात आठ किमे तो गेरोगे, कम से कम खुद का तो खर्चा काढ़ लोगे। 15,000 की नौकरी में बावली सै के, हैं? थारा बाबू तो इतनी बड़ी बड़ी बात मारा है कि मन्ने बालक कोनी, 30 मार खा जाम राखे मेरे, तो नू कर दे, नू कर दे। सही कहा है मेरा बाबू, 15-20 हजार की नौकरी म्हारे नौकर करेंगे, ठीक सै, आगे ने उन तो दे देंगे तनख्वाह, हम करांगे लाख 2 लाख रुपये हो कम से कम, और सरकारी नौकरी तै नीचे काम ना करां। अकल है दोनों भाइयां की कि थमने कोई लाख रुपया उधारा भी दे दे, बात करें नौकरी की। एक बात बताऊं, घर में जितना हम दोनों भाण कमावां हां ना, उतना में सब्र कर लो। और म्हार पै मांगण तै अच्छा ना, कमाओ, इज्जत की जिंदगी जियो। बात बताऊं स्याणी, किसी बावली बावली बात करण रही है। देख, रुपये तो मन्ने थोड़े मन्ने थारी बात में का स्वाद ना आंदा। रुपये दूंगा, जाके बिल भर। 5000 रुपये। 5000 रुपये। लो, और बिल भर जाना चाहिए, समझ गए ना? 35 है के? 35 है? 35 था बिल तो। 6500 रुपये बिल आ रहा है, 35,000। अच्छा। ऊपर के घर में भी ऊपर के कमाण की आदत कोन छोड़ो के? ना, मेरे और किमे ध्यान थी बस। कहते तो किमे ले दे के सुलटा ले, थारी आदत सै या। 35 और किमे दिमाग में थी मेरे, और ठीक सै भर के आऊं जाके ने। देख, मांगो तो कम, देगी ज्यादा। छोड़ ने, क्यां का बिल भरना है? अपना काम गया बण, भाड़ में जाओ जनता। किंगर नै नू कही थी, आके धुआ लेइए ना, क्यां नै चला के उरा खड़्या कर दिया, रेत में भरया पड़्या सै। अरे, उरा। बाबू, कड़े दुखी हो रहा, मैं धुआ के ल्याऊं यार इसने। अब कपड़ा ना मारे, कपड़ा तो इसमें सकरेज जागी पड़े। अरे रहण दे सकरेज, तू ए तो काम कोनी करदा। अरे सकरेज तो तन्ने मेरी जिंदगी में मार राखे सै, इन्हें धुआ ल्यावां तो क्या सकरेज पड़ा रे? इसा ताता तावला ना हो, ठीक है, धुआ ल्याऊंगा। और धुआ के के लेना है, ये फेर बहान भून करने पड़ेंगे, तो वहाँ कट्ठा ए धुआ ल्यां, सर्विस करावांगे उस दिन। पर तेरे तो बेरा ना के दिक्कत हो ही रह सै, धूल तो दिखणे कोन दे। साधन पे धूल मिट्टी लागणी चाहिए कि नू बेरा पाटे ये कमावे सै, ना तो नू खुद तो नहाए धोए रहे, ट्रैक्टर नो राखे सै। धूल लाग रही, खड़े खड़े का धूल लागेगी, काम तो करना कोनी। ए, नू कर लिया बाबू, नू कर लेंगे, टोलो ताई मारना कोनी। बाबू, तेरा हो के रहा, नू बता दे। अरे मेरा नू हो रहा सै, काम करो कोनी, लुगाइयां ही कमाई खाओ सो, हैं? और तमने पड़गी बुरी बाण। ये तो लुगाइयों सै पां की जूती, और तमने सर पे बिठा राखी सै। किम्मे सर पे कोनी बैठा राखी, पां की जूती है, जिब्बे तो आगे आगे चाले सै, जिब्बे तले सै, जिब्बे कमा के ल्याओ सै इस घर में। हैं? सर पे वे बैठाओ जो घर ने बैठा ले सै। वैसे रोटी टूका तो कोई कर ले, न पालण लियाओ चाहे 2000 रुपया में। बस ये बात आओ सै, फ्री के खाणा, ऐश मारणी, काम करना कोनी। रे लुगाई की कमाई नहीं खा कर सै, खुद कमा के खाणा चाहिए। और लुगाई सारी उम्र म्हारी कमाई खा जा और खून भी पी जा। हाँ, पी जाओ। हाँ। हैं? माणस का काम हो सै कर्म करना तो, हैं? अरे एक बात बता, ब्याह दिया, थ्या दिया, कद कमाओगा? कमाण लाग रही रे, चाहे माण घर में एक कमाया करे, अर माँ अपणा तो दो दो कमाण लाग रही है, अर हम खेतां करण लाग रहे दोनों भाई, पर म्हारा तो दिखे कोनी किसे ने, मिच ज्या हम काम करां जिब। दिखे के, लोग तो न्यू कहे संदीप सै ना, अर वो दीपक दोनों लुगाई की कमाई खां सैं। उनकी लुगाई कमांदी कोनी, खराब हो रहे सैं। खराब हो रहे सैं। अरे एक बात बता, दोनों कमाओ तो दूणा धन आओ ना घर में, लुगाई भी कमा ले और तू भी कमा। घणा धन का चक्कर में है ना, रेड़ लाग जाया करा घरां में, ठीक है? अपणा बढ़िया काम चाल रहा है बाबू, और सीधी सी बात सै, खेती बाड़ी का थोड़ा घणा हो जा, वो कर ल्यां। हाँ, म्हारे पर नौकरी नाकरी कोनी अड़कड़, ये 15-20 हजार की नौकरी कर दे हांडांगे के। अरे तू कोए खेत में न्याल करदा ने, हैं? बाहों सै पट्ठे, पहरे सै पैंट बुशर्ट, और प्रेस टूटण कोन दे, जाण तो डीसी लाग रहा हो। बाबू, तन्ने भी न्यू ही कटिए तार राखे थे, ठीक है? तेरी के प्रेस टूटी थी? माँ बेचारी ने कमा कमा हाड काले कर दिए, खेत में भी, घर ने भी। अरे बेटा, हमने तो सारी उम्र कमाए, तेरी माँ ने भी, मन्ने भी, थारी ढाल गुलछर्रे कोनी उड़ाए। बाबू, सीधी सीधी कह दे ना, कड़े तै लिकड़ जाओ, कड़े न्यारे हो जाओ, तन्ने सुहांदे कोनी। बाबू, सीधी सी बात सही है कि वा कमावे है अर बढ़िया घर चाल रहा है, अर म्हारे पर नौकरी। ये बिल भर के आना पड़ेगा, करड़ा काम हो रहा। हाँ, कड़े चाल्या? भाई, क्या हाल है? हाल तो ठीक सै, उसके दारू के रुपये हो रहे हैं 35,000। भाई साहब, वो तो मन्ने बेरा है, 35 तो हो रहे हैं आराम तै। न्यू था, वो रुपये दे दूंगा अगले महीने में, क्या दिक्कत आवै है? भाई, 11 तारीख में ठेके छूट जाएंगे, आगे मन्ने रुपये पहुंचाने सैं। भाई, फिलहाल तो रुपये कोन्या, तो एक काम कर, ये 6,500 रुपये हैं, बिल भरना इनमें था। क्यों है भाई, 35,000 सैं। वो 35 तो है, पर इबे इतने हैं, ये ले ले, काम चला ले इनते, और पाछे दे देंगे। पाछे मन्ने बेरा तेरे कोनी आवे, ये आ गए तो बड़ी मुश्किल तै आए हैं। अरे ये भी बिल के थे यार, मान्या कर, ठीक सै ना, घर ना ना जाइए एक तो रुपये दे दिए ना, तेरा घर तक किमे ठा के ले आऊंगा मैं। घर ना क्या ना जाओ, बावला हो रहा, मेरे बाबू ने मेरा पाट के ना बांस देगा हमने, आता है ना, तू इन रुपये ले जा, घर ना ना आइए। तेरा बाबू तै बताऊंगा, देख सीधी बात सै। देख किसी बात कर रहा है, तेरे तो मजाक नहीं रहा है। तेरे तो साफ कह दी, मैं तेरा बाबू तै बताऊंगा। ठीक सै, मैं आऊँ ठेका में आऊंगा, जा। ईब को छोड़ दिए तो छह तो मिल गए हैं, बाकी मेरा हिसाब कर दिए। कर दूंगा। 2 दिन का टाइम दूं तेरे ते। 2 दिन का तो सै, ठीक सै। ठीक सै। बिल्कुल। 6.5 भी गए, मोटा कड़ा बीच में आया है। सोचूं था, 35 का चपड़ा लगा दी उसके। फोन भी सै, दिक्कत तो घणा का आएगा ना, तो घर के ना मेरा पाट जाएगा इसका। छोड़, पाछे देखांगे, घरां चाल। जीजी। हाँ। क्या खातर धो थे? मैं आप ही ने धो ल्यूँ, और जब तेरी आसंग कोन्या तो जरूरी तन्ने दुखी होना। के बात होगी जीजी? Our new बता, कपड़े ने मन्ने के सारे घर के थोड़ी धोए, एक चुन्नी पाणी में काढ़ी है। अर रही काम की बात, तो माँ पीछे कोन्या हटती, सारा काम आगे आपे कर ले है। देख, मैं तन्ने इतना कहूँ, जब तक तेरी आसंग ना होंदी ना, तू एक काम कर, तू गाम जा आ, नू ना माँ भी राजी हो जाएगी और तेरा भी थोड़ा ठीक मन हो जाएगा। ना, ना जीजी, तन्ने दाऊं बेरा है, जब मैं गाम चली गई ना, पीछे तै आड़े मन्ने धांस मिलेगी। अपणे देवर ने जानती ना के तू, मेरी टूमां तक ना छोड़ेंगे ये। बेबे, उसने तो मैं जानू हूँ, फिर तू टूम गेल्या ले जा, रुपया अकाउंट में रवे हैं। वाए बात है, खुद ने शर्म आण लाग जा, हैं? अगले की निगाह पड़ जा, भाई भाभी के सोचेंगे, हाँ, किसा छोरी ने उड़े के खतरा है, और इस घर की जात देणी फिर मैं जरूरी ना समझती। बावली, उनका तो सोचण का डर है, और अपनी उरा रह के तू दही खोण लाग रही है, किमे फायदा कोन्या उरा रहोगी, इतना देवर नू ही कास करेगा। ये भी अगले नू ही लागे है, अक बोला तू जानबूझ के पड़ी है, आलसी हो रही है, काम की नीत कोन्या। उसने ना फर्क पड़ता, आ रही है बीमारी, उसने तो नोट चाहिए है बस। बावली, जद घर का ना रिश्ता करा, जद के कही थी, छोटा छोरा तो फौज की तैयारी करा है, आज लागा है वो फौज में, गलती ते उसकी हाइट और दही बधगी। हाँ, हाँ जीजी, या बेवड़ा की आर्मी थोड़ी है इसके पीछे, और नौकरी की क्या जरूरत है, और कमाण ने लुगाई रही घरां। कोई बात कोनी, ना भड़क ले, ना जाती ना तो आज की मेरी भी छुट्टी ले, आज तो मैं घर ने सूं, किमे न किमे तो काम का धक्का मरवाऊंगी। और मैंने सोचा थी मानसी ने बुला ल्यां, देख जाएगी आपके भाइया के रंग ढंग, कोनी। हाँ, या बात जमा ठीक कही तने। अर नू है ना, कई दिन हो गए उसने भी आए। अरे तड़के तो भी ड्यूटी वापस चली जाएगी, तो मन भी सारा हो जाएगा, बोलण बतलाण ना हो जाएगा घरां। सही कहो, फोन कर दूं मैं जाके ने एक बार, हैं? हाँ, फोन नू है ना, आ जाएगी, घूम जाएगी, फिर जाएगी। सासू तो बात जरूर कर ले ना, हमेशा नू कह दे है, इसकी भाभी परे परे बात करके बुला ले है। या बात तो सही कह। चल तो, आ जा। चल। आ जा बेटी, ये तो तेरे भाई भाभी अच्छे सैं, बुला ले सैं तने ना। आजकल बेटा कोई कोन बुलावे, और तेरी ताई भी घणी याद करे थी तने। सही कहो ताऊ, माँ बाप तो मेरे हैं कोनी, थम ए मानो मन्ने अपनी बेटी। और के बेटी, देख, म्हारे खुद की बेटी सै कोनी, और फिर तू ही म्हारे बेटी सै, भाई की सै तो के हो गया है? और तेरी भाभी सै ना, घणी जिद्दी करण लागी, न्यू बोली बाबू, जाके ल्याओ मानसी ने, और टींगरां ने कही, वह तन्ने बेरा ए सै, इसे काम के सै। हिमांशी आ गई, ले आया सुखा हिमांशी ने। ए, रुक जाओ, रुक जाओ, मैं भी आऊँ सूं। तो न्यू सोचूं थी, ताई। हाँ, देख, बोलण लाग रही है, देख के राजी होगी। आजा ताई। आजा। देख ले, कितनी याद करे थी तन्ने। और के, याद तो करे हैं, माँ। माँ बरगी के, माँ ए सै तेरी। सही कह रहा ताऊ, या बात तो। आजा आगे नहीं बे। ताई, ताई राम राम। राम राम बेटी। ठीक सै ताई? हे, ठीक सै। तन्ने देख के तो मैं राजी हो जाऊं सूं। मैं न्यू सोचूं, मेरे तो बेटी थी कोनी, पर या मेरी तो ही बात लाग। ताई, इतनी दोफारी में आड़े के करे थी? म्हारी ए बाट देखण लाग रही थी के? ए बेटी, मन्ने बेरा था, तेरे बाबू तन्ने ल्यावैगा। देख, तेरी खातर दाल बड़ू के लिए थाप राखे थे, और आज तेरी पहली होली है ना, तो होली की पूजा तो करनी ही पड़ेगी। ताई, तन्ने भी पूरी तैयारी कर राखी है मेरी। तैयारी करूँ क्यों ना? तू के मेरी बेटी कोनी? सारे फर्ज निभाऊंगी अपनी बेटी के। तेरी माँ तो वादा जो कर राख्या है, अक मेरी बेटी ने मैं तरसण ना दूं। कोई ना ताई, तू भी तो मेरी माँ ही है। हाँ बेटी, माँ तो भी बढ़ के हूँ। माँ तो पाप की होया करे, अर मैं धर्म की। बहुत राजी होई। सही बात कही ताई। अर तेरी भाभी मेरे ते भी घणी राजी होंगी। हाँ। आजा। ते छोरी ने आड़े खड़ी रखेगी, चल लगी आगे ने। हाँ। चल लाडो। आजा बेटी। ओहो, हार गया मैं तो, एक को साडा अपना तो। मोटरसाइकिल। राम राम। और हाँ भाभी, ठीक सो? हाँ, और सास ने सारे बढ़िया थे? हाँ, सारे ठीक है, थम बताओ। हम भी राजी खुशी। और तमने देख के और भी राजी। ठीक सै भाभी। कई ए दिन में आई सै। आ जाओ। पानी पात प्याओ किमे। ल्यावे कोनी, ली आई पानी। राम राम भाभी, ठीक सो? ठीक सूं, थम ठीक हो के? हाँ, मैं ठीक हूँ। सोहनी तरियां पहुंच गए होंगे? चलो, सही सै। अर जीजी, थमने बेरा है, बाबू तो थारी बस का टाइम ते 1 घंटा पहले लिकड़ लिए थे। छोरी ने कदे तकलीफ नहीं हो जाए। हमने खूब कही, बाबू रुक जाओ, इबे टाइम है, बाइक तो आ जाएगी ना, मैं ही जाऊंगा लेण। इसे काम है बाबू के तो। भाभी, ताऊ के ल्याण की खुशी तो होवेगी, ताऊ मन्ने अपनी सगी बेटी माने है, इसलिए मन्ने माँ मिल रही है। और भाभी, भाई भाभी तो कदी भगवान का रूप मिल रहे हैं। ए लाडो, जिद्दे तो तू बुलाई सै ना, आजकल कौन बूझे किसने? और ताऊ, तन्ने तो भाई तो मौका भी ना दिया कि अपनी बेबे ने जाके ले आवे। तू तो बस, बस जीजी, इतनी तारीफ ना करो कि हम सारे खजूर पर चढ़ जावां। ना भाभी, जो है वो तो कही ए जावेगी। इब न्यू करो किमे खाण का बना दे, के खाओगी बेटी? किमे बना दे माँ, मैं तो वो ही खा लूँ। मानसी आ रही है, ठीक सै बे? हाँ, ठीक हूँ भाई। कच्ची आई है? इब्बे आई थी बस। ले, मौज होगी। थारे याद आ गई, मानसी आ गई। माँ, जीजी तो आ गई, पर मेरे भी एक बात याद आ गई। हाँ, तू और बता दे। ले। 6000। चुप रहो। मन्ने न्यू कह दी ना, मैं बोलूंगी। बाबू ने बड़ी मेर आया करे थारी। अपनी बात आप ही कर लेंगे। कोई बात नहीं। देना है, के बात है? बाबू, 2 महीना का बिल भरण के 6000 रुपये दिए थे, आज तक बिल कोनी भरे, हफ्ता सारा हो गया उन बातां ने। न्यू पूछो रुपये कित गए? हाँ? बिल क्यों कोनी भरया? बाबू, वो कोनी थे हितेश? हाँ। हितेश के मंदी पे वो मिल गया था। वो ठेका आला? हाँ। हाँ, फिर? ठेका आला घर तेरा के लाग देगा भाई? वो माँ, वो माँ, मारे क्यों है? आज क्यों मारे है माँ? जिस दिन उल्टे काम करने चालू करे थे ना, उसे दिन मार देती। कम से कम सुधर तो जाते। अरे बहू कमावे अर बेटे खावे, खाना भी देखी जा, दारू में रुपये उड़ावे माँ। बता ने कत्ते कमावां हम। अरे बाबू, बड़ी मेर आया करे, माँ तो बड़े कहा करो कि काम ना करिए, बहू काम करेंगी। आज बेटे इसे इसे काम करे हैं, बोलो ने, जवाब दो। फिर बेटा, के होगी? इसा तो कोई बड़ा जुल्म भी कोनी करया। जुल्म कोनी करया? सुनती कोनी माँ। सुणूं सूं मैं तो। तो के हो गया? छोरे तो श्यान होया करे सैं। हाँ। और फिर एक आधी बार किते बैठ गया, कोई बात कोनी, के रोज थोड़ी पीवे सै। बाबू, या कौन सी स्यान है जो ठेके पे लुटण लाग रही है? रोज प्याण ला दे फिर, घरां ठेका खुलवा दे। अरे देख ना, छोरे की मेर में कोनी बोले है, इसने उल्टे थप्पड़ मारे सै, धमकावे सै। अरे तड़के रोटी तन्ने यो ही देगा। छोरे लायक कोनी। इसी मेर लेनी चाहिए। तो इसे अड्डे काम भी कोनी करते। बाबू, ये सीधे काम है के? काम के रुपया ने दारू के राही काढे मैं। अर बाबू, रोटियां की के बात कहो? इब न्यू बता दो, बहुआं तै न्यारी रोटी देंगे के छोरे? हम काम ना करते के हम सेवा ना करते? इनके लखण दिखे थमने, ये रोटी देंगे ये के? खुद तो रोटी ही कमाते ना। जीजी, देख ली होगी थारे भैया के लखण। भाभी, ताऊ, ताई, मैं समझाऊंगी भाई ने। के समझाओगी इसने? देख लिया, साची कहनी माँ का मानिया लागे है। भाभी देख लो समझा के, के कर लोगी। रुसा दिया ने छोरा बिना काम। मैं देखता हूँ बाबू। हैं? अरे इसे तो गैर भी कोन चालते, और इनके सिर पे चढ़े रहे सैं बाबू। बालकां के। इन छोरे घणी मेर ना लेवे। अरे मेर लेण की बात कोनी, हिसाब की बात तो कह सकूं हूँ। या क्या हिसाब की होई? ये बहू कमावे अर ये छोरे उड़ावे। अर वो भी दारू में। चलो काम सर लगाओ तो कोई बात नहीं, सोच ल्यां अक काम आवेंगे तड़के। दारू में, जुए में, इन चीजां में उड़ावे हैं। थोड़े रुपये कोनी, कल या बहू कती 35,000 रुपये दिए सैं। कोई बात कोनी, आज नहीं तो तड़कै कमावेंगे। तड़कै लाख आपे दे कमाण लाग जाएंगे। हाँ, लाख। बाबू, बड़ पीपल फूटेंगे इनमें, इबे के इनकी उम्र है कमाण की, इबे तो 16-16 साल के होए होंगे, ये जवानी सै, उड़ावेंगे। बेटा, माँ बाप जी हो ना, इतने बालक बालक ही रह सैं। ए बेटी। हमारे आगे तो बालक ही सही है। इसका कोनी बूत में बड़ता, तम कर लियो अपना काम। तो माँ, एक बात तो पूछ बाबू पे, हम किसे के बालक कोन्या के? तम मेरे बालक सो, इसके कोनी। अरे माँ, अपना काम धणियां पे करवा जाया करे, इबे नू दारू वाले रुपये दे देण लगे, विश्वास कोनी उठ जाएगा? कौन सा काम करवा लेंगे हम? पर कोई बात कोनी बेटा, कह देंगे, हैं? बात का बतंगड़ नहीं बना कर। तम अपनी राई का पहाड़ बना दिया बिना काम। अपनी ड्यूटी पे ध्यान दो। ठीक सै भाई, किसे समझ में तो आवे कोनी, भले की कह दो तो बुरी लागे सै। ए, तू तो समझा सके सै। के समझाऊं? इनकी नाथ काट दूं अक हांडे जाओ दारू पींदे अर गलियां में लोटदे। तेरै शर्म सै थोड़ी बहुत, तू बड्डी स्याणी सै घर में, पहले तो बहुआं आगे उस छोरे कै थप्पड़ मारया, अर फिर मेरे आगे होंदी सुआंदी वा बहू चपर चपर बोलण लाग रही, तू कहण जोगी होई? मैं के कहण जोगी सूं? तम बाबू बेटे सो इन लखणिया। तू के कहण जोगी सै? तन्ने बहू सर पे बिठा राखी सै, हैं, अर छोरे ने, अर मन्ने किमे समझे कोनी, दिखे सै डोगा, इतनी खाल तार नुआ अच्छी अच्छी। के भरम म्ह हांडे सै, हैं? अपणा आपने घणी स्याणी अर तन्ने कई बका राखी सै। बहुआं तो तू सर पे बिठावे अर औरां तू नीचे गिरे। मैं न्यूए कहूँ सूं, अब के कह सै तू? तै तो कोनी कहे जोगी। अरे, घर की बीरबानी होया करे सै, सारा घर ने बांध के रखे, पर ना, तेरे में दो दाणे कोनी। छोरे ने भी समझा सके है। छोरे ने भी समझा सके। अरे मैं तो समझाऊंगा, फिर तू क्या करे सै? तू बहुआं ने भी समझा सके, छोरे ने भी समझा सके। घर ने तू रह सै अक मैं रहूं सूं? कह दूंगी आगे। कह दूंगी, कह दूंगी। बहू ना बोलेगी आगे थारे सामने। बहू ना बोलेगी। अरे तन्ने बुलवा राखी सै, ना तो वो को बोल ले। अब ना किम्मी आट कोनी, किम्मी बोलो, किस तरह करो। भाई, भाई सुन तो। के सुन? भाई, मैं दो चार दिन तो आऊं हूँ, क्यों तुम कलह करे रखो हो? अरे बाब कलह मैं करूँ? कलह माँ करे है, अक तेरी भाभी करे है। तो भाई, इतनी अच्छी भाभी मिल रही है और सही कमा कमा के देण लाग रही है, तू उड़ाण लाग रहा है। भाई, थम भी कमा लो। थम भी कमा लो। अरे वो कमाण ला रही, किस खातर कमावे? म्हारी खातर कमाते होंगे। अरे ना हम कमावां ना तो वो बैठ के खा लिया, ये हम बैठ के खावां ना तो उनकै भी दिक्कत सै इसी चीज की। भाई, शर्म कर, भाभी कमा कमा के देगी, कत्ती कमा के दे देगी भाभी तन्ने, काल ने बालक भी होंगे। फिर बालक होंगे तो वा कमाण लाग रही, मन्ने क्या जरूरत है कमाण की? और कमावा तो खर्चे भी होया, सारे काम होया करे, नू थोड़ी है, थोड़ी बहुत पी ली हूँ, 20-30 हजार रुपये खर्चा भी हो जाएगा आदमी का। भाई, खर्चा तो हुआ है, फिर देख के करया कर, घर ने भी घणे खर्चे हुए हैं। बेबे देख, बात इसी सै, प्रवचन तो दे ना मन्ने, ठीक सै ना? आई सै दो चार दिन रुक, हाँ ना तो खड़ी होके जा सके। घणी सागी बेबे कोन लागदी मेरी तू। भाई, दोनों भाभी अर ताई अर ताऊ मन्ने कति सगी माने है, अर भाई माने तो तू भी है, पर आज तेरे थोड़ा सा छो उठ रहा है, जा म्हारी कहे तू। बेबे, तू बातें इसी करण रही है। इस घर में सारे मन्ने प्रवचन देणिये मिले हैं, कोई मेरी मेर लेणिया कोन मिलदा। भाई, मेर लेणी तो सारे हैं, तू बढ़िया काम करेगा तो सारे तेरी मेर लेंगे। हाँ, मैं घणी बार बढ़िया काम करूँ हूँ, कोई भी उस टाइम नू ना कहे बढ़िया काम करया, अच्छा काम करया है, पर मेरा बाबू बस थोड़ी बहुत मेरी मेर ले ले तो ले ले, ना कोई ना लेवे। बाबू तो लेवेगा भाई। लेवेगा। भाई, देख, हाथ जोड़े तेरे आगे, मन्ने घणी शिक्षा ना दे, जा, कर ले काम तू। मेरा काम था समझाना, इब आगे तू समझ, तेरी मर्जी है। समझा दिया ना, जा, पी ले चा पानी, जाके 10 रुपये दे दूंगा बतेरा। सोमड़े। हाँ भाई। के काम की कह था तू, बता दे। देख, काम मैं कर लूंगा सारा, ठीक सै? देख, मन्ने बस काम की बता दूंगा मैं। अगर थारे में नू हो ने कि थम मेरे पे भरोसा कर दे हो, तो ये करियो भाई, कदे बाद में काल किसी बात करे सोमड़े। तेरे तो राज की उठ बैठ सै। अरे बढ़िया रुपया कमाण ला रहा तू। तेरे पे यकीन नहीं होगा और किस पे होगा? अरे रुपया का मामला में बिगड़े जाया करे भाई सबकी। मन्ने तो सुनी तन्ने गाड़ी दो तीन लिया। इब ले यार, स्कॉर्पियो नई गैले सी। हाँ, वाहे तो कहूँ मैं। तो हम भी न्यू सोचां हां, दोनों भाई रुपया बढ़िया कमावां। हम भी गाड़ी ल्यावां। हाँ। और घर के घणे ताने देण लागे भाई। ऐसा काम है, एक बार लगाओ, सीधी गाड़ी ले आओगे। हैं? सीधी गाड़ी। अच्छा रे। और रुपये थारे और बनेंगे उस तै ऊपर न्यारे। अच्छा रे। सही है भाई। ऐसा के धंधा भाई? देख, शेयर मार्केट सुण्या तो होएगा तुमने। ना, मैंने सुना तो कोनी, पर न्यू तो शेयर मार्केट, हाँ, हाँ, शेयर मार्केट में वो लाइन सी ऊपर नीचे चढ़े हैं भाई। कति आसान। कसुत्ता रुपया, हाँ, कसुत्ता। अरे किमे कोनी यार, लाइन हो खाली। अपना 10 नंबर लगा, 20 नंबर लगा। वो सट्टा कोनी, यो तो बड़ा माहौल सै यो तो। अच्छा। हाँ। बता फिर। खाली 2 लाख रुपये चाहिएंगे तमने। हाँ। एक बार शेयर मार्केट में ला दो, 2 लाख के 4 लाख, 6 लाख, और उसके तमने 8 लाख बन के मिलेंगे उल्टे। अच्छा रे। 2 लाख रुपये, घर के हमने 10 का कोन दे। अरे तो घर के 10 का ना दूं, 8 लाख उल्टे आवेंगे थारे, फिर घर के 4 लाख दे दियो, घर के भी राजी, चार में तुम भी। कै दिन में आ जाएंगे उल्टे? 2 दिन मुश्किल तै, घणे तै घणे। अरे एक बार लागते ही दिखे, फिर तो आंदे ही दिखेंगे भाई, कोई ना बूझे कड़े तै आए हैं, के लाग गया है। एक मिनट, बन जाएगी बात। मेरे तै पहले दिया करता कोई रुपये, इब देख ले, कोई ना नाटे। संदीप, न्यू कर, तैं तेरली बहू तै पूछ, मैं मेरली बहू तै पूछ। अरे कदे नाट जाऊं ना, कहवांगे के कह के तो रुपये ल्या। काम धंधे कहवांगे, के भरोसा मान्या जावे, अपनी मानेंगे ना, तो रुपये मिल गए, दो तैं कर ले, हाँ, दो मैं कर लूंगा, 16 लाख रुपये जाएंगे। स्कॉर्पियो 16 लाख की आओगी, बावला। भाई, बात तो ठीक है। सीधी स्कॉर्पियो, घर क्यां ने भी दिखे, घर के भी न्यू कहेंगे, वाह भाई। घर के आगे खड़ी करां है, न्यू ब्रेक मारांगे और चूं चूं करेगी वा, उसमें वो लगवा लावांगे, और साफ नहीं कर चूं। अरे किमे लगवा यार, इतना आंधा रुपया आ जाएगा। स्कॉर्पियो तो बड्डी भी ले लियो आगे फिर चाहे चाल। इसने देख ले, इसका तो तोड़ पाट रहा है रुपया में। भाई बड्डे आदमी सै, इसका बाबू का साथ दे ना। यो तो रोला, बाबू तो अपना साथ दे है, पर देख लो भाई, कर लो। लुगाइयां पर रुपये सैं। अगर तमने न्यू लागदी हो भाई, थारे बन जाए तो बता देना, मेरे तो रोल पार्टी यार, मैं उनके ना, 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 किसी बात करे। पात्री पार्टी नाट से, रुपये हम लेके आवांगे। तड़का ही ले। पक्का ले आओगे ना? तड़का रुपये ले तू, ठीक सै? हमारा काम कर दियो। तम रुपये ले आओ और थारे आगे ही लगवा दूंगा मैं रुपये, चिंता ना करो। स्कॉर्पियो तो बुक भी करवा दी घर की घर। या है, इसने ज्ञान है। अरे मैं आप करवा दूंगा, तम रुपये तो ले आओ पहले, चिंता कर रहे। चल। ठीक है संदीप, है? हाँ भाई, ठीक है, समझ भाई। अरे चिंता ना कर लिया। चलो, इनके तो आ गए, इसी स्कॉर्पियो आओगी इनकी, मैं भी चालूं पर मैं। भाई, इसने दाऊ ठीक करके जाइए, महीने पहले ठीक करवाया था मैंने। के यो फेर खराब हो गया के? उस दिन तो भियानी लेके गया था मैं इसने। के बेरा के आग लाग। वो कोई ना भाई, दाऊ कर दिए आराम तै। भीतर ना काम है तेरे तै। क्यों, क्या? अरे जरूरी काम सै ना। अच्छा ठीक है। के काम हो गया? उरै ना आ जा, के काम हो गया? वो न्यू कहूँ था, वो ये बात करी थी एक जगह मैंने। क्या की बात है? बिजनेस करने की इच्छा है मेरी। बिजनेस? किमे काम करने की जी में आवे तो थम दन दन पाड़ दो, और फिर न्यू और कहते हैं ऊपर तै काम कोनी करदे किमे। अरे इब तो मुश्किल है, तो कोई भाई मिल्या है, कोई पार्टनर मिल्या है, बढ़िया मान कुछ रुपया ही रुपया सै। अच्छा, अच्छा, ठीक सै, कोन्या मजाक बनाती, पर मैं तो यो तम ही काम करोगे, या बात सुन के हंसी छूटेगी। देख, एक ना एक दिन तो काम करना पड़ेगा आदमी ने, कितने दिन ठाली हांडे। और फिर मैं न्यू सोचूं था, तैं भी कमावे, नी ना मेरा काम शुरू हो जाए, तो काम बढ़िया चाल जाए, अपना तड़के नै बालक टिक्कर भी होने हैं, स्कूल का खर्चा, घर का। इतनी लंबी प्लानिंग कर ली, पहले न्यू तो बता दे, के काम इसा मिल गया, के काम करेगा? वो पानी की बोतल कोनी होगी दुकान में बिके हैं 20-20 की, 30-30 की, वे बिसलेरी का काम शुरू करा हूँ। अच्छा, हाँ। तो तमने ज्ञान तो कोनी इस बारे में? ज्ञान, मैं सारा ज्ञान सै, ठीक सै। और जो भाई मेरे के लिए काम करेगा ना, काम के करेगा, पार्टनर है मेरा, वो सारा ज्ञान है। उन्हें पहले भी करोड़ी है, और वो एक और करे है भियानी में। न्यू बोल्या भाई, मन्ने आड़े संभालनिया चाहिए। फिर मैं न्यू बोल्या भाई, मैं नौकरी तो लागू को, न्यू बोल्या पार्टनर बन जा। देख लो, आधा खर्चा दे के। आदमी ने जिस फील्ड का ज्ञान हो ना, उसे में कूदना चाहिए। बेरा है चीज का तो ज्ञान, उसमें देखे, उस काम में भीतर बड़े बेरा पाटेगा, न्यू थोड़ी ना है कि अच्छा, चल ठीक है, चलो बढ़िया, तमने काम करने की सोची। फिर मन्ने क्यों बुला के लाए? बैठ के चाहो, माँ ने बता दे यार। माँ ने कोनी बतानी तो तेरे ते पड़ेगी, पहले तो घर आली तू सै मेरी, ठीक सै, तन्ने ब्याह के ल्या रहा हूँ। और घर की बड्डी माँ सै। और बात या है कि उसमें बिजनेस में थोड़ा है इन्वेस्ट करना पड़ेगा ना, पहले 2-1 लाख रुपए की। अच्छा। जरूरत। हाँ, जा तो बड़प्पन दिखावे तू मेरे में, है ना? बड़प्पन क्या होता है इसमें? इब तै नौकरी लाग रही है तो तेरे पे मांगूंगा नहीं तो। पर 2 लाख अमाउंट छोटा तो ना होता ना। फिर बिजनेस वो भी छोटा कोनी, बड़ा है, जिब अमाउंट बड़ा लागे है। चलो, चल कोई बात नहीं, अमाउंट तो एक बार लाग लुग जा, तम सही काम धंधा लाग जाओ तो भी बढ़िया बात है। तो तू सही कहण लाग रही है। आड़ै हांडां हां न्यू पा का पा भी डांदे। इसतै बढ़िया अपणा कोए काम शुरू हो जाएगा ना, घर के भी राजी, तू भी राजी। ठीक सै स्याणा, जिंदगी में पहली बार थारी बात पे भरोसा करण का जी कर रहा है। अर के 2 लाख अर 2 लाख की बात, रुपया का जुगाड़ कर दूंगी मैं, अर तम अपणा काम शुरू करो। ठीक है, उसकी ना काल ए करवाइए, काल ए सारा काम शुरू करांगे तो काल ए करांगे। उसकी भड़क छोड़ दो, ठीक है? हाँ, हाँ। रुपये मैं करवा दूंगी, तम बाकी चीजां पे ध्यान दो। ठीक सै, इब आड़ै खड़ी रहो, मैं देखूँ हूँ। इसने तो तेरा काम कर ले, वो गैस ठीक करणिया भी आ रहा अपणा। हे भगवान, भला हो तेरा। कम तै कम दिमाग में सद्बुद्धि तो घुसाई तमने। अक आदमी ने कमाणा चाहिए, जब भी इज्जत हो। माँ, के करे है? बेटी, मैंने मड़ंगा फंसा रख्या सै डोल में, वो काढूं थी। इन्हें तो छोड़ माँ, नू कहूँ थी। बता बेटी, के कहूँ थी? नू कहूँ थी माँ, मेरी जाण की तैयारी कर दे, 2-4 दिन की कह के आई थी। अर मेरी सासू बीमार चालै है, बेचारी पे इतना काम बणता कोनी। ए बेटी, राखूं तो मैं कोई नहीं तन्नै, पर मैं न्यू कहूँ सूं, इब तो तेरे दोनों भाई काम लाग गए अर उनकी तनख्वाह आ जा, जब जाइए, मैं भी तन्नै दिल खोल के किमे लेणा देणा कर दूँ। माँ, खुशी तो मेरे भी है कि मेरे दोनों भाई नौकरी लाग गए। इब तक तो मैं भाभी की कमाई में लेके जाया करती। फिर माँ, तू ये देख, जाणा तो पड़ेगा, कितने दिन हो गए। बेटी, जाणा तो पड़ेगा, मैं भी न्यू चाहूँ सूं अक धी बेटी अपणा ठिकाणा से अच्छी हो है, पर इबकै 2-4 दिन और डट जा बेटी। ना रुक सकती मैं। ए बेटी, तेरी सासू धोरै फोन कर दूंगी मैं, और माड़ी सी हिम्मत सी करेगी। 2 ही दिन की बात सै, न्यू कहा था, तीसरे चौथे दिन पीसे आ जाएंगे माँ। अर फिर अपणी बेबे ने बढ़िया सुथरा लेणा देणा करांगे। जो चीज कहोगी ना, वा ए ल्या दूंगी। कोई ना माँ, दो एक दिन रुक जाऊंगी और। फोन करवा दूंगी मैं तेरे तो बाबू पे। ठीक सै माँ। ठीक सै तो। ठीक है। तू कर ले आराम। ठीक है। और वो साड़ी ले आई, उसका फाल लगा लिए। लगा लूंगी माँ, ठीक सै। हाँ, तन्नै ना लाणा हो तो मन्नै दे दिए, मैं लगा दूंगी। ठाली पड़ी के करूंगी। इब कद अपणी बेटी ने बढ़िया बढ़िया साड़ी ल्या के दूंगी अर बढ़िया सुथरे जूते ल्या के दूंगी। मैं तो न्यू चाहूँ, जे अच्छी तनख्वाह आ जा ना, तो एक टूम छल्ली और करवा दूँ छोरी की। मसां ए दिन दिया राम ने। या तेरी याद है सारी, मैं तो नाट्या था, इसा का चक्कर में नहीं पड़ना चाहिए कदे भी। भाई, मन्नै के बेरा था, वो जो धोखा दे जाएगा। अर तो सुन ले, उधर कोई हिसाब भी कोन दिया। वो हिसाब दे दे। उसका भाई कोनी वो, के नाम था उसका, सिंटा के हो। अरे वो उसके भी खा गया रुपये। और अपने तो खाणे थे उन्ने। वो इसा लगा, मतलब झूठ बोल गया सारी बात। भाई, इसा लगा। मतलब इसा ढंग लग गया है। अरे मैं ना संदीप, एक बात बता दूँ, ये जिंदगी है ना, रुपये बिना कोन चाले। देख रुपया है तो जिंदगी है। रुपया है तो इज्जत है। हाँ, इज्जत। घर ना भी, बाहर ना। घर आ गया तो सीधा हो जा आराम से। नू। टारगेट देखिए, पड़ना चाहिए। हाँ, हाँ, पूछ गया। हाँ, पूछ गया। बाबू। बाबू। हाँ। उरे के करता? अरे चढ़ जाओ। मैं तो चाहता, थामी के करो? के कर रहे हो? थामी पी के आए सो? बाबू, बंद कर दिया। अरे, के कर रहे हो थामी? दारू पी के आए हो? बाबू, म्हारी जिंदगी झंड होगी। और किमे कोन्या। इतना नाटा था मैं। ये काम ना करे। अरे, मरेगा के? बाबू। अरे, किसने कही थी थारे ताईं पीण की? रपी देखेगा है यो, मैं भी लूंगा और मेरे पे। रुपया हार के बाबू हम सट्टे में। सट्टा कोनी। सट्टे में? भाई। शेयर मार्केट है वो। शेयर मार्केट में बाबू। हाँ। 2 लाख रुपये। 2 लाख? 2 लाख। क्यों पड़ा है? शर्म कोनी आई तमने, ये सट्टे जुए खेल दिया नी, दारू पिया करते ये भी काम करने लग गए। सट्टा कोनी, वो है मार्केट। हाँ, मार्केट में लगाए थे हम के, नो रुपये खराब। मार्केट में तो बाबू नू कहा 1 के 10 होया करे, पर म्हारे 10 के 1 हो गए। एक भी कोनी रहा बाबू। एक भी कोनी बाबू म्हारे पे तो। पी के आए हैं, या भी काम करो थे। उधार में पी के आए हैं। बाबू, जो किमे हो गया, कोन बेरा। अरे थम संभाल लियो सारा। हाँ, ठीक सै, देख लियो माने। कर दिया, रोला ना करो, ना बताओ, कोई सुन लेगा। डोलियां का भी कान हो सै। यार, डोलियां कान, डोली अपना के करेंगी? हाँ, डोली, हाँ, अपनी डोली। हो जाओ। अपनी डोली है। मरोड़ का। हाँ, करोड़ चलो लागे। करोड़, हाँ, पूरा, पूरा। ओए। मरोड़ का करोड़ लागा बाबू। हम बा। पियाए, पियाए। ठीक सै, चुपचाप चल। दब के थोड़ी रवाए। अरे घणा ना बोल। आए कौन ये ताऊ वाले? इन्हें बना तो दूंगा मैं। ना हो ले। बस। बड़ ले भीतर ने। चल, आगे ले। कोई देखेगा तो के देखेगा? माँ। माँ। बस सीधे खड़े हो जाओ। बहुत बढ़िया। सीधा खड़ा हो जा। माँ। ये बाबू, साथ देनिया, अर ये बेटे, रुपये उड़ानिये। तेरा बाप की कमाई तो कोई नहीं। के थारा मोल आ रुपये? 2 लाख क्यों आ रे? 5-5 लाख आ रो, अरे। माँ, मेरे तो दिए कोनी रे टांड ने। अरे मैं तो राजी हो रही थी, अक छोरे अपने पैरां पे खड़े हो गए, पर मैंने के भराई अपने पैर कटवा के आए हैं। क्यों मारण लाग रही है? बराबर क्यों हो रही है? तै चुप, मैं बोलूंगी। माँ। कौन गड्ढा हो रहा? कोई बात ना, बालकां तै गलती हो जाया करे, फिर मारेगी इनकी। मैं न्यू कहा, ये रे चुप रहो आज। बालक सै माँ यो तो। हाँ, यो तो बालक सै। और तू बहुत बड़ा है। ना, बंदा भी कोनी। क्या कर बिहार गया हो? माँ, 2 लाख। क्या बताए थे 2 लाख? माँ यो बहू तड़कै ही जा सै झोले टांग के ने। हैं? 70 जने न्यू देखे हैं, इनकी बहू लिकड़े सै, ड्यूटी पे जा सै। अर तेरा बाप है, न्यू कहे, "इनका घर का काम और करवाया कर।" माँ, अरे ये बळद पाल रखे। मैं तो नाटा था इस तरह पिया की, ना ले वो बहू पे, अच्छी बात कोनी होंदी। न्यू क्यों मना पढ़ाओ ना। तेरी न तो दिए बेशरम होता मैं। हाँ, मेरी न तो दिए, सब बरत दिए। हाँ। मेरी बहू माँ, तू क्यों वो तेरी बहू आ? तने आदमी वाला एक भी फर्ज पूरा करया है? हाँ, आदमी उसके गेली जाण ना रहा। चुप। तू मार जी काटेगी के इनका? डट जा। माँ। न्यू मारेगा, बालकां तै गलती हो जाया करे। नुकसान करे तो मैं आग लगा दे ढूंढ गए। न्यू करे, ये ढूंढ वाले कागज दे दे इन्हें। अरे कोई आएंगे मार्केट में। कोई बात, कोई मार्केट वो मारेगी के इन्हें? बड्डी वो है। एक बात बता। या तेरी सपोर्ट है ना? इन्हें धरती पे तो खो के छोड़ेगी। तेरे छोरे सै, तेरे दुश्मन सही है। कितने को ले दे मेरे ये काम के ना कर्म के। कोई बात, एक बात बता, जीत्या मरना है तो तू घणी राजी हो जा। कोई बात कोनी, कि किस्मत में कौन लिखा था। स्याणा, यो पाणी उरा मरा सै, उरा मरा यो पाणी। मैं तो न्यू सोचा करदी, अक बाबू है ना, अपने कंधे पे बिठा के औलाद ने न्यू दिखावे, अक बेटा, मैं देखूं ना, उससे चार डंगा का तने दिखे, पर तै तो इसने चार डंगा का कुएं में गेर लाए रहे इन्हें दोनों ने। अरे कोई बात, कोई गलती कर दी तो कर दी, इब उल्टी थोड़ी आवे सै। देख, मेरा ऐसा जी करे। भीतर ना हो लो। क्या अंदर हो ले भीतर ने? अरे तो पर वो ही बढ़ेगा जो काम करेगा उरे। और काम सारे घर के करे ना, जब काम चल रहा सै, तू नहीं, अक बहू कमाए जा, तम उड़ाए जाओ। काम तो हमें करा सारा। क्या करो हो? खराब माटी मारी? ना, अरे कोई ना, कर लेंगे काम बेटा, खेती काम करया करो। बाड़ी का ले, रोटियां का, बाड़ी का खाद बीज के पीसे कितना है? वो बहू दे सै। फिर माँ। बाड़ी का फसल के पीसे कित कड़ जा है? मंडी वाला दे, हम और कौन दे रहा खाद बीज? मंडी वाला करता हुआ है। ओए। एक के रुपये, बिल के रुपये, अरे माँ। काट भी देने के रुपये। हाँ, वो बहू दे सै। वो भी मैं करूँ हूँ। हाँ। वो बहू भी तो लगाओ सो। अरे एक भी जबान नहीं, एक भी जबान, भीतर मत जाओ। चलो। इब तो थारा तो गेल माथा मारूं, उतर जाएगी बात करूं उतर। ले अगन है, इब देख ले। भिनते हैं, ये उसमें ही कोनी। चुप रह, मैं तो न्यू सोचा करदी, अक माँ बिगाड़े बालक्यां ने, पर आड़े तो उल्टा काम है, बाबू बिगाड़े अपनी औलाद ने। हाँ, मैं कही ने दारू पियो और जुआ खेलियो। हाँ, तो रोके भी कोनी नी, सह और देई है। एक काम और कर, घरां पेटी लिया कर और तीनों बाबू बेटा बैठ के पिया करो और महफिल जमाया करो और बहू सै सारा दिन ड्यूटी करेगी और सांझ ने थाने पकौड़े तल तल देवेगी। कोई बात कोनी, समझावांगे तू। फिर कोई बात नहीं। यूं गरम हो ही रह सै, नू कोनी, कोई बात कोनी, बालक सै, हो जा गलत। जीजी। हाँ, के हो गया? के कोनी, नू बुझो के कोनी होया? इतना भारी रुक्का मारा तो किम तो बात होगी। देवर तै रपिये दिए थे? हाँ, दिए थे, के हो गया? वो मूत पी के आ गया। वो बाहर रोला माच रहे, सबकी मुजाड़ है। मन्ने तो दिए कोनी थारे जेठ तै रपिये। पर रपिये मन्ने दारू की बोतल जितने थोड़ी दिए थे, वो तो काम खातर लेगा था, अभी 2 लाख। क्यों विश्वास करया था थमने? बेरा ना वे, उनका कोई पैंदी पुंदी कोनी, बिना पैंदी के लोटे हैं वे दोनों। हाय, न्यू करो उसका है, इतनी बड़ी बड़ी बात करे था, विश्वास में लेवे था, अक मैं तो काम शुरू करूंगा और पार्टनर भी मिल गया। ए भाई, मेरे तै पूछ तो लेंदी, थमने मेरे तै पूछी तई कोनी। आगी बात तो मैं कड़ै गुद्दी गोए जावे है। उरे ना हो तुम। तमने बोलूं, उरे ना हो। ना देवर, जमाए शर्म लिहाज खो दी के? कड़ै हैं? 2 लाख रुपये कड़ै हैं? काम में लगा। कौन से काम में? मन्ने तो न्यू सुनी थी, तुम पानी का काम चालू करो हो। हाँ, पानी का काम में। पाणी में गए। बह गए पाणी में, है ना? ना, बह कोनी। फिर उस पाणी में तम खुद क्यों डूब मरे, हैं? चुप रहो, थारा मुंह छिड़ा है। शर्म ना आई तमने? गलती क्या होगी मेरी? अक थारा भरोसा कर लिया, या गलती है? या गलती, इस घर में ब्याह आ गए, घर क्यां ने ब्याह दिए, टाबर पड़े हैं, कोई क्यां की तैयारी करे, कोई क्यां की, हमने ना बेरा था, ये मूत पीण की तैयारी करे हैं। तमने शर्म आणी चाहिए। एक बात बताऊं, तै कमावे, मैं खाऊं, कितनी बढ़िया बात है। अरे खा लो फिर, ढंग से तो खा लो, तमने खाणा भी ना तो तम मूत पियो हो। सुणे के, मेरे भाई तै फालतू ना बोले, ठीक सै? और क्यों? मैं किसे की भाण कोनी, बेटी कोनी, मेरी कमाई पर तू यो करण लाग रहा। इज्जत दे ना जीजी, बाण थप्पड़ खा खा रहे हैं, भी नहीं इज्जत सी, गाल लाल हो रे खा खा रैपटे। इतना ना बोले तू, तेरा भाई, इसा काम क्यों करो, कोई तमने शामी बोले, इसा करो लोग सैल्यूट मारे। सैल्यूट मारे है ना, बाहर ना जाओ। हाँ जी। गली के कुत्ते मारे तेरे सैल्यूट। पी पा जब गाल में लोटो हो। सैल्यूट मारा, मुंह ने चाट जाए इनका ने। बेरा भी कोन लागे इन्ने। अरे आइंदा, आइंदा 2 रुपये ले लोगे तम, हैं? 2 लाख तो बहुत बड़ी चीज होगी। अर क्या कहता काम? जब सच में भी काम शुरू करता होगा ना, तो भी मुंह माथा ना देखूं तेरा मैं। छप्पन भोग लियाऊं, सलाद काट ल्यूं। हमने भी, मैं तो बोलण की पहले बता दूं। सलाद ना, थोड़ी प्याज काट ली। एक खुआ दूं तमने तरकारी में। बहुत होली बेबे, मेरी मान ने, तै माँ तै बात कर अर चाल उरा तै, किमे फायदा कोनी, उरा रह के करा के हाँ पी। इनका घुणस्यान कोन्या, अक थारा घर परिवार थारी बहू संभाले है, वे लुगाई जात है। इन्ने नू कोन्या, इन्ने तो नू दिखा, तम कमाओ तो हम खावांगे। बावली, चार दिन कुत्ता ने रोटी गेरन, वो वफादारी कर जाए, ये नुगरे हैं। ये क्या है, क्यों कोनी आ रही, के ले बीमारी, के ले टोटा, के नफा के, ये क्या है, क्या कोन्या? चल, माँ तै बात करांगे। अरे बस हो रही है, पूरा कोन रहना, आजा। आ जाओ बेबे। माँ, हम आण ने नहीं, जाण ने आए हाँ। बैठ जाओ। कोना बैठना। बैठ के बात करो। कोना बैठना माँ। ए, मेरे कान देख के बैठ जाओ, मैं भी तो जीऊँ हूँ। थारे कान देख के के बैठ जाऊँ माँ? बताओ। हमने तो अपनी जिंदगी काट दी, म्हारी तो शुरुआत हुई थी, और शुरुआत होने तै पहले ही थारे बेटा ने जिंदगी का बट्टा लगा दिया। अर माँ, तंग आ गए इनके झूठ ते। खुद ने बेबस फील करण लाग गए हम। बेटी, तम तो इब बेबस हुई हो, मैं तो उसे दिन बेबस हो गई थी जिस दिन ये पैदा हुए थे। इब बस बहुत होली। मैं भी न्यू चाहूँ अक तम खुली सांस लो, तम अपनी जिंदगी आप जियो, ये ना सुधरे। सही कह माँ, ये तो सुधरे कोन्या। अर म्हारी इस घर में नुई दुर्गति है। हम मेहनत भी करा, घर का काम भी करा, चिंता भी करा, कमावा भी, फिर भी बोला, के हो गया, फिर करो हो तो। सुख का टूक कोनी माँ हमने इस घर में। बेटी, सुख का टूक तो मन्ने भी कोन था। क्यों? अक तेरे बाबू ने मेरी खराब माटी कर राखी थी। कोई बात न, बालक सै, कोई बात न, बालक सै, सिर पे बैठ गए। इब मैं भेजूं सूं, तम अपना घरां जाओ, और जब तक ना आइयो, जब तक ये माणस ना बने। किसी बात करे माँ? मैं सही कहूँ बेटी, दुनिया की बहू जीवे अपने माणसां बिना, थमने के टूक ना भावगा इन बिना। जब आदमी ने लुगाई कमा के घालेगी, फिर आदमी का के सहारा सै? पर माँ, हम आए तो इससे बात या परवर हो रही सै। मैं कहूँ सूं, अपने बैग पैक करो और अपना घर ने जाके ड्यूटी पर ओड़े ते भी जा सको तम। थम थारी अपना करियर पर ध्यान दो। बात ड्यूटी की कोनी माँ, बात थारी भी तो है। थमने कौन सा थापा है ना, थमने बाबू थापदा, ना थारे बेटे, थम म्हारे बिना एकली के करोगी? एक बार थम जाओ, अगला काम मेरा सै। माँ, जे हम चले गए ने, तो बाप बेटा वा सारी भड़ास तेरे पे काढेंगे। तेरी हारी बीमारी लाचारी क्या इन्ना पूछेंगे ये। अरे बेटी, मैं ना मरूं इबे, इन्हें सबक सिखा के मरूंगी। ना माँ, इसी बात क्यों करे, तम क्यों मरो? लुगाई ना घर में पैर धरे तो लक्ष्मी, और पूजा करे तो दुर्गा, और जब सबक सिखाण पा जाए ना, तो वा चंडी बन जाया करे। लुगाई के कई रूप होया करे। मन्ने दो रूप अपना के देख लिए, इनका कोनी समझ में आंदी। ठीक है, बहुत सहन करया मन्ने, बहुत कुछ सहन करया। इब तम जाओ, जो मैं कहूँ ना, वो ही काम करो। या तो स्यामी देखदी पड़ी है माँ, हम 2-4 साल में तंग आ ली, थमने तो इतने साल बिताए। पहले तो आदमी सा जो लुगाई ने सिर्फ कलंक अर पैर की जुत्ती माने, फिर औलाद, औलाद उसते भी निकम्मी। और फिर कह्या करे ना बेबे, सुधरनी आदमी एक ठोकर तै सुधर जाए। इनका माँ कितनी ठोकर लाग ली, ये सुधरण का नाम ना लेंदे। क्यों? क्योंकि इनके पीछे बाबू खड़ा है, बाबू इन्हें कदे कोन सुधरण दे। देश की ठोकर लगेगी ना जी, बाबू ने बेरा पड़ जाएगा, आंख पीली हो जाएंगी। जो मैं कहूँ ना, तम देर ना करो, जाओ, जाओ, अपना काम करो। चल आज। ठीक सै। जाओ, मेरा आशीर्वाद थारे गेल है, न्यू ना सोचियो मैं थारे तै दूर सूं। आग घाल दी इस माणस ने भी। पगड़धारी बण्या हांडै सै पंचायती, पर दो छोरे काबू में ना आंदे। अर कसूर काढै बहुआं का। लुगाइयां में तो कसूर होया करे। न्यू कह ना लुगाई पैर की जुत्ती सै, पर पैर की जुत्ती सिर पर पड़े ना, तो सिर ने फोड़ दिया करे। क्या हो गया? क्या हो गया? सुणै कोनी के? मन्ने तो किमे होया भी होगा। दर्द उठा है मेरे तो। चेता राख, मैं उन छोरे ल्याऊं सूं जगा के, डॉक्टर के ले चालांगे। बुला। इब बता के। ना बैठ जा। ना बैठ एक बारी। पाणी ल्याऊं सूं मैं, कोई गोली गाली देख के ल्याऊं। अरे, कड़ै रहगी? अरे, मर गया रे। अरे बाबा। दीपक रे, ए छोरे, बैठे हो ना? तावला बैठे हो बेटा। माँ, रुक जा। तेरे बाबू के छाती में दर्द हो रहा है, जमा सांस भी कोनी आंदा, बैठे हो। ए माँ, मैं बड़ा रे, बड़े ने बोले। अरे तू खड़े हो ले बेटा, तेरा बाबू मर जाएगा जी, फिर क्या करोगे? ए माँ, गोली मारो, बाला गोली मारो, लिया दर्द। अरे उठ ले। माँ। उठ ले। ए माँ। तावला उठ ले बेटा। उठ बस, चल दे, 10 मिनट, सोने दे, दे। कोनी उठे। अरे संदीप भाई। अरे संदीप, संदीप है। बैठा ना बेटा, तेरे बाबू के छाती में दर्द हो गया, सांस भी कोनी आंदा। के आ गया? अरे बैठा ना बेटा, उठिए मेरा लाल है, तावला। मैं कौन हो बाबू को मर रहा ना हो। अरे डॉक्टर के ले चलांगे, खड़े हो ले ना तू। माँ, बाळा ना पड़, अर दे दे नुआया करके पाणी, अरे, जी ना लगता होगा, अरे, छोड़ दे। सांस भी ना आंदा, खड़े हो ले। ए राम, मैं के करूं, कोसा ही कोनी उठदा। अरे उठ ले रे। ए माँ, बकवास तो करे मनी, ठीक सै? किमे कोनी, जी लिकड़ै कबूर लगा। अरे मैंने को कसूता दर्द हो रहा है। होण दे। वो दर्द उसका फंड भरा सै, इसी तै होगी अड़ाई है। कोई पड़ोस करने के मैं जाऊं सूं। सुणै है के? सुणै है? सुणै है के? दीपक बाबू, हे राम, के हो गया? टिंगर कोनी उठ्या, कोसा भी, नाड़ी भी मुड़ी मुड़ी चलण लागी। के करूं? जे बहू होंदी तो धमका के ठा दूं। हे भगवान, रोशनी, ये तो हिम्मत करनी पड़ेगी। अरे। ए बेटी, थारा भला हो, थमने टेम पर मेरा फोन ठा लिया, अर थम आ गई, ना तो आज थारा बाबू इस दुनिया में ना था। किसी बात करो माँ, थारा फोन कोनी ठावांगे के? और के? अर बाबू के बारे में इसी बात क्यों बोलो हो? म्हारा किमे कोनी लागते के वे? अरे माँ, हम तो पहले भी जाण तै मना करां थे, हमने बेरा था म्हारे जाए पाछे या दुर्गति होणी है थारी। अर वे है के दोनों? बेटी, मन्ने जान के हलोले, रुक्के भी मारे, अर बल्कि संदीप के तो थप्पड़ भी मारया, उठ्या ही कोनी। अरे मखा आसंग कोनी तेरे बाबू की, दर्द हो गया। न्यू बोले गरम पाणी प्या दे, हो जाएगा ठीक। कोनी मरे। पी के पड़े होंगे। दारू पी राखी जान की। माँ, वो कदे कोनी सुधरे, समझी? उनका भरोसा तो जियो चाहे ना जियो, उन्हें किसे तै कोई मतलब कोनी। बाबू का भी चांदणा हो जाएगा ठीक होया पाछे, जिनके ऊपर बाबू घमंड करया करता, हमने के करया। इन्ना बेटी, बस यो उन्हें सुधार सके तो बाबू ही है, और किसी के बस की बात भी कोनी। बस यो ठीक हो जाओ, मन्ने और किमे ना चाहिए। सुधरेंगे जब सुधर जाएंगे। रो ना, चुप हो। थारा भला हो, मैं थारा एहसान कदे भी ना भूलूंगा। एहसान क्यां का माँ? बेटियां का भी कोई एहसान होया करे माँ? बस यही कमी रह गई कि तमने मेरी कोख तै जन्म ना लिया, ना सारे फर्ज पूरे करो तम बेटे आले। चुप हो जा। हम ये भी करां ना। अर माँ, जे तेरी कोख तै पैदा हुआ ने, तो जिंदगी भर थारी सेवा करण का के बेरा हमने मौका मिला अर ना मिला। पर ये बहू बण के, बहू बण के तो जिंदगी भर थारे धोरे रवांगे, थारी सेवा करांगे। क्यों जीजी? ठीक सै बेटी, वो डॉक्टर छुट्टी दे देगा, मैं घर ने ले जाऊंगी और तम अपना काम संभालो। ले जाओगी नहीं, ले जावांगे, हम भी गेले चलांगे। ना बेटी। ना माँ। जब थम चलोगी ना, तो उनका न्यू होगी, अक ये तो उल्टी आ गई। मैं न्यू चाहूँ हूँ अक तम उस घर में पैर जब रखो, वो माणस हो जा। पर माँ, तू म्हारी भी तो कदे मान्या कर। खुद सोच के देख, उन्हें सुधरना होता ने तो वे सुधर जाते, उन्हें ना सुधरना। अर हम वो रिस्क ना उठा सकते, थारा कुछ हो गया तो। बेटी, मेरा तो मन मानदा कोनी। माँ, हम थमने एकला कोनी छोड़ां। बाबू नै होश आ जा, छुट्टी मिल जा है, इकट्ठे चलांगे, ठीक सै? ठीक सै बेटी। बाबू, आराम तो सै नी? हाँ, ठीक सो नी तुम? हाँ, ठीक सै। अरे तेरी ओड़ तो, थारी ओड़ तो जी मर जाऊं मैं, हैं? तमने के लेणा देणा सै बाबू तै? मंदा बोलो, छल्ले कर लेना। हाँ। अच्छा को लागे। प्रेशर पड़ेगा। मंदा बोलियो बाबू, कदे इन पर टाडो की बेइज्जती हो जा म्हारे आगे ना, जिंदगी में पहली बार बाबू नै कह दी। रुक जा कर, थे होश कर लिया कर। ये चोंच ना म्हारे आगे ना चला। ओए, भगवान किमे नहीं कह देगा, समझे? हाँ, ये थोड़ी, ये तो पैर की जूती सै बाबू। हाँ। अर कड़े ना सर पर बैठा हो सै बाबू ने। चुप हो जा। अरे, ये तो मेरी गलती सै, मेरे आंख्यां पट्टी बंध रही थी, जो मन्ने बहुआं बारे में इतना बुरा बुरा कहा अर थारे लाड लडाए। लाड लडाए बहुआं। ये सै खराब, जो आज तू और कर लिया। चुप हो जा। बाबू। घणा ना बोल। बाबू, अरे सही बोलना रहे हो, ठीक सै? नहीं, तू भी ना बोल। बाबू। अरे ये नहीं होंदी। तो तेरा बाप मरया पावै, मरे कोनी बैठ्या पावै। मुंह थोड़ी मार दिया बाबू, हाँ। म्हारे से लेगा। अरे, तामी। म्हारा दिल दे दे, तन्ने काढ के नू कुकर आ। हाँ, तामी तो मरोड़े ने ठाण भी कोनी आए बेहोश ने। मूत पीण की टाल कर दियो, अरे तो तुम किम्मे कोन दियो, तो बाबू, दे दो तुम। अरे रात में थोड़ी कना बेरा है, उस टाइम पर खाए पी हो जाए, दिन में हो जाए बीमार। नशा में हो जा। इनकी तो। रे कमीणो। के बेरा कद दर्द हो जा। ए, मैं इतने रुख के मारे उठ ले रे, तेरे बाबू के आसंग कोनी। तू कद आई थी? बंद को बेरा ने। तमने क्या बेरा था? कद आई थी? हैं? तम तो मूत पी पड़े थे। हैं? अरे, इन्हें न्यू मेरी तो बहू सै अर बेटी सै, तो ये सै। अर मेरी बात सुणो, इस घर तै लिकड़ जाओ, अर जिस कमाण लाग जाओ, सुधर जाओ। हम कड़ जावांगे? कित्ते जाओ, कुआं में पड़ो, जहर में लिकड़ो, कमाण लाग जाओ, सुधर जाओ। उस दिन इस घर में पां टेक दियो ना, इस घर में आण की कोई जरूरत कोनी। सुथरी ढाल कमा। चलते आते। मैं इनको सुन, थप्पड़ खा के जाओगे कि न्यू चले जाओगे? बाबू सुन तो ले, सुथरी ढाल कमावांगे। सुन राखी सै। दिहाड़ी पे चले जावांगे हम। बाबू के छल्ले घल रहे हैं, इतना ना चिल्लवाओ उन्हें, समझ गए? स्याणी ने काढ दे घर तै। भाई। ना घणे थोड़ी हो जाएगी। ठीक है। अरे जब काबिल बन जाओ ना, वो दिन है मुंह माथा लागे, लिकड़ ले। काम शुरू कर। क्या काम शुरू करेगा? वो 15,000 की नौकरी कर लियो, तेरा भाई तेरे हाँ। कह दे, हाँ, ये मैं दिहाड़ी पे जाण लाग जाएगा। रा, मैंने कमा के ल्याओगे ना, उस दिन मेरे पायां में गंगा कोनी बहावे। आज जिंदगी में पहली चले जाओ आड़े तै। तम जाओ सो कोनी, बाबू, हैं? चले। बाबू, सुन, बाबू, बाबू। मीण, मैं न्यू कहूँ सूं, इसी औलाद तै तो ना हो ना तो ठीक सै स्याणी। अर बेटियो, मेरे तै गलती होगी स्याणी, तू भी माफ कर दे। बाबू, यो फैसला जब बहुत पहले ले लेते ना, तो आज यो घर बस जा। जब थारे पे बीती ना, जिद थारे अक्ल लागी, तो न्यू सोचो ना, माँ पे, मेरे पे, जीजी पे रोज बीत्या करती। जब तमने ये लाख के लाग्या करते, आज तमने खाक के लागे हैं। ठीक कह सै बेटी तम। एक बात बताओ, अगर अपने घर में बेटी हो ना, तो उसने शिक्षा देनी चाहिए अक वा बड़ां का मान सम्मान करे, सासरे जाके उनका हो करे जा। पर अगर अपने घर में बेटा होया है, तो उसने भी तो शिक्षा देनी चाहिए ना, अक इस घर में जो भी बेटी आवेगी, उसका आदर मान करे। बेटी, सारी गलती मेरी सै, ये गलती। तेल की मालिश करवा दिया करो, करड़ी करड़ी। ए, कड़ै तेल की मालिश हो थी, सांझ नै तम सोण का तकाजा कर जाओ, बेरा ना के आला मचा लो हो बाण। माँ, सोण का तकाजा तो को करते ने, दूध चाट आला भी सौ काम हो जाए हमनै तो। हाँ, तो न्यू कह देना, वो तो करवा लिया कर मालिश, मेरे बस का कोनी। कोई ना, थारे बेटे भी कर सके हैं तो। अच्छा, फिर बहू क्यां तै ले रखी है? बहू मालिश करण तै ले आया करें। और काम माँ? और काम भी कर दे, टूटो सो के मैं। तो हम थारे कोड थी ना, मैं पागा बांध का काम करया करती। पागा बांध का तो हम भी करां, पर टेम भी तो होना चाहिए ना। हाँ, टेम काढ्या ओड़ लिकड़्या कर, टेम के अपने आप न्यू कहेगा कि भाई मैं आ गया था। हाँ, दो घड़ी लेट का तो देखा कोनी माँ, सारा दिन तो खेत में रहो, सांझ नै डांगरां का हो जाए। ठीक सै बेबे, तेरी गेला जबान कुण लड़ावे, तेरे तो एक गाड्डी जबान हो रही है। फिर भी टेम काढ के थारे पैर तो दाबे दूँ, जुकर भी मिला है। हाँ, ये तो भतेरा भला हो भगवान, तेरा जिंदगी लावे, तू इतना एहसान कर दे मेरे ऊपर। माँ, तम ओळे क्यां तै बोल्या करो, मैं किसे आन की बात थोड़ी कहूँ। अच्छा छोड़ो इन बातां नै, मैं न्यू कहूँ थी, जै इब अपने फसल आच्छी उतर आओगी, तो वे बुआ का भात में जो मेरी टूम गहने धरी थी, वे छुड़वा लेंगे इस बार। बेबे, इब कने जब फसल चोखी बिकगी ना, तो पहला ये छोटी की टूम करूंगी एक सार, इसका थोड़ी चढ़ रही है, कल नै उलाहने का काम हो जाएगा। न्यू कह देगी, सासू नै तो दोनों बहू एक सी होया करे, फिर मेरी गेल्या क्यों तीन पाँच करी? तै इब कन पैसे आगे, तै इसकी टूम बराबर की करूंगी, फिर होंगे जब तेरी छुटवा दूंगी। मैं तो जानत को थे माँ, गाम गाम जा, ये नकली पहर के जाऊं, सारे टोकण लाग गए। ए आजकल तो नकली आली भी असली लागे हैं, कोई ना न्यू हाथ ला ला के देखता। एक आधी बच रही हो तो पहर जा, मेरे तो कोई एक लेण देण की गुट्ठी भी को बच रही, सारी तो धर दी थी। कोई ना, 50 रुपया में निरी गुट्ठी आऊंगी 10-10 वाली। हाँ भाई। के बातचीत लाए देखो दाम करने। किम्मे बातचीत नहीं करते बेटा, न्यू लाग रही हूँ टाइम पास करना अपना। आज का भी हो गया, तड़के का भी हो गया। हार गए माँ, गए तो के थे। ये बेटा हार तो जाए हैं, वो कहा करें ना, बड्डी दुकान और फीका पकवान। ये पार्टी सार्टी करते ले हैं, इनमें कोनी आनंद आंता। एक तो आदमी बैठ कर रोटी खावे, सुथरी तरिया पेट भी गदड़ दे ना भरे, ये खड़े खड़े डांगरा की तरिया चरी जा हैं। मन्ने तो कति स्वाद नहीं आता इस पार्टी सार्टियां में। हार तो गए माँ, पर एक काम सुथरा हो गया। के? बता के? के? ये तेरी बहू से ना, हाँ। या नौकरी की कह से, नू कह नौकरी करूंगी सार। नौकरी? हाँ, पढ़ लिख तो रही है सया, कर लेगी नौकरी। वो क्या करना, रुपया आंदा अच्छा, इसते भी कहूँ था, मैं तेरे ते भी कहूँ, किते ता जाओ जी। रात जाओ, फिर नौकरी ना करी तो बेटा अपना घर में कौन करे है? बहुआं की तो भाई बात से, अपना घर का संभाल लेंगी ना, वो ही बहुत। घर का भाभी रही संभालने, या कर लेगी नौकरी। वो भी तू इस पाऊँ भी किम्मे कोनी करवांदी, इस तरह से नौकरी कर लेगी। इसकी को भाईली बताई, इसारे बैंक में लाग रही है, भरवा दे फार्म, इसका लाग जाएगी अभी। आए। हाँ माँ। ठीक से माँ, नौकरी लागे तो अच्छी बात है, कर लूँगी, घर का भी कर लूँगी मैं। हाँ भी भाभी तामे करो घर का, या तो थोड़ा मोड़ा करवाओ, सारा तामे करवाओ, खाली पड़ी इस तरह से नौकरी कर लेगी। चल, या बात भी ठीक से। वो न्यू कहा करे, पैसे न पैसा खींचा करे, दो पैसा की नौकरी कर लेगी तो अच्छी बात से। कोई ना, तू जो होता हो ना कर करा ले, वो फार्म फुर्म कैसे के भरेंगे, लिकड़ेंगे, हाँ, किसे वो करवाने ईशन बेरा, वो तेरी कर लिए उसते। हाँ, वो तेरी डब्बा तो कर लिए बात, ठीक है। और नौकरी बेबे मड़ी बड़सर की करिए, ठीक से ना, कदे उड़े आजकल ये लुगाई पता ही रेडी राडी घणी लावे हैं। ए माँ, तेरे भी जमा दिमाग आडी बड़ चाल लगा हमेशा ही। माँ, बैंक का नाम ले दिया तो के बैंक में जाके के रेडी लगाऊंगी मैं? मैंने को थी। हाँ बोल, के कहती? वो छोटला छोरा नहीं से, हाँ, अपनी बहू बाबत कह रहा था। के? बोले, या बीकॉम बाकॉम कर रही से। हाँ, फिर कर रही तो अच्छी बात से। हाँ, नौकरी करना चाहवे है। अर माँ किते लाग जाएगी, बोला पीसे न पीसा खींचे है, दो पीसा की नौकरी लाग जाएगी। वो भी घर का या काम इसा ही करे है, कम से कम तनख्वाह तो आ जाएगी महीने में। एक बात बताऊं, तनख्वाह ने दे भूल, आड़े ने घणा काम करवाना सै तो कर लिया कर। अरे तने हाय क्यों भरे तू नौकरी की? बीकॉम कर रही है, ठीक से कर रखी थी, बढ़िया है। आज बताऊं तेरा आगे, तू है ना एक हांडी में दो पेट कर रही से। क्यों? क्यों के? अरे वा बड़ली तो दाबे रखा, वो उसने खेत में जा, डांगर ढोर का हुआ करे, गोबर बारी का हुआ करे, रोटी टुका हुआ करे, तेरे पाँव वा बीचे। इस छोटली तो कहे कौन, वा तने छाती के लगा रखी, वा तोड़ के बगा रखी, के मतलब हुआ यो? एक बात बताऊं? जो जिसा हो ना, उसने उसा ही काम साझ्या करे, ठीक है? वा पढ़ लिख रही है, वा नौकरी करण की है, वा ना पढ़ रही, वा घर का धंधा ही पिटण की है। जिसका काम उसी को साजे। और दूसरा छेड़े तो कुत्तक बाजे। हाँ, वो ये शेख सल्ली तो नहीं आवे। हाँ ना, तू सीख रही सारी ये चीज। पर मैं बताऊं? हाँ भर दी। हाँ भर दी ना, तो गलत भर दी। आई समझ में? तड़का को 19-20 बात होगी तो ली दी कौन जागी, और तड़के या नौकरी जागी और वह सारा काम करेगी तो घर में चर्चे चालेंगे इस बात के, और वो कुत्तक बाज जाएगा। किम्मे चर्चे ना चाल रहे, ठीक से, बढ़िया बैंक की नौकरी से, हिसार में नौकरी करेगी और अपना रोज आ जाएगी, चली जाएगी। मैं तेरे तू कहूँ हूँ, आज तो रोज आ जाएगी, चली जाएगी, आई समझ में? एक महीना होने के बाद उन्होंने कहेगी ना, माँ मैं तो उड़े एक कमरा लेऊंगी, उड़े रहूंगी। फिर क्या करेगी? कौन से कुएं में पड़ेगी? दुनिया की रह बाहर, रह लेगी तो के मैं खा जाएगा उसने कोई, हैं? अरे। उल्टी बात नहीं करया करते। ये भी इसका लोग जमींदारा करे से, तो ठीक से भाई, अगले की लुगाई गला जमींदारा करवा लेगी, घर का कर लेगी। ये भी इसका लोग लाग रहा है, तो अगली भी लाग जाएगी। आपां ने के दिक्कत से? आपां ने तो घर का भी काम हो सै, बाहर का भी काम हो सै, मैं तो बात वाली के बात कर दी। यानी कि एक पलड़ा ठा गया तो उससे ने पीड़े जा, कोल्हू में गए। आई समझ में? दूसरा ने तो छेड़िए ना, क्योंकि वो दिखाना तने। तूने बता, इब या पढ़े नहीं रही, तो इसका बैग टांगेगा के तू? अब जा बेबे, नौकरी की चली जा, अगली खुद राजी कोन्या। अरे तू, मैं नू कोनी। अगली ना खुद न्यू कही से, ठीक से बेबे, घर का काम करण ने तो मैं सूं, तू नौकरी करना चाहवे तो कर ले। जब वह राजी है तो तू क्यों थूक बिलोण लाग रही है? वाह, संस्कारां की भरी पड़ी है, आई समझ में? अरे छोटली का पां तू बाहर काढ़े है। एक बात बताऊं, दोनुआं कन बराबर काम करवाया कर, छुट्टी हो तो खेत में भी जागी, अर वा तन्ने घरां ही ला राखी, जिब के नौकरी लाग रही सै, सारा दिन घरां ही रह, वा काम भी टोले के दो कोनी मारे, हैं? अर वा बहू बेचारी रात ने 11 बजे तेरे पां भींचे जावे। फिर के जुल्म हो गए? कोई बालक करणी आ जाए, कोई ना करणी आ जाए, या कोई बात हो सै, ये पांचू आंगली सै, ये एक सी सै इनमें, ये सारी छोटी बड्डी सै। तो ठीक सै, और सारी आंगलियां का अपना अपना काम सै। एक बात बताऊं, इन आंगलियां ने साखियां ने रहण दे तू, जो घर दब रह्या नू दाबे राख, ना खिंडावे इसने। के मना खिंडता, जो नौकरी करण तै खिंडेगा ना तो खिंडेगा। मैं तो राजी हूँ। अच्छा, दो पैसे बराबर में छोरे के बराबर में आवेंगे, घर का बढ़िया खर्चा चलेगा। तेरे आगे तो बताना और ना बताना, वो क्या करे ना, ऊँट ट्रेन में चढ़ाना बराबर है। ओहो। बताई तो नहीं होती, मैं खाली राजी हो जाएगा या बात सुने कन। पर तेरे तो और ढाल के सिस्टम सै। रहेंगे मेरे तो और ढाल के सिस्टम। आई समझ में? न्यू कोन देखे, अरे के बनेगी, आजकल का टाइम किसा चल रहा है, और तू करण के लाग रही है। ऐसी दुभात वाली लुगाई पहली बार देखी, दोगली बनी रहेगी सारी बार। दोनों छाती के लगा के राख, के मतलब होया? एक सूती रहेगी, एक काम करे जाएगी सारा दिन, रात में 11 बजे पड़ेगी और 4 बजे उठेगी, पर कोनी समझ में आवे। पर क्या ना, छोटली की दिखे, छोटला बेटा और छोटली बहू। नाली की सारी की क्या कर दे हैं ट्रैक्टर वाले। के करो सो? ये नाली की क्या करा की सारी की। तो नाली तो ठीक सै, एक प्रदीप है ना, इसने, हैं? को इतना ढूंगा ना मारा कर, सियाड़ सर फोड़ने वाले काम हो जाएंगे। डटले का ठा दूं मैं आगा आगे। बरोटी में बन जाएगा यो। न्यू सिर फुटेंगे ना, फुटेंगे। फिर तो पड़ली पार है। कह देंगी, वा उस दिन भी टटावे थी। टटा लेगी, फिर क्या हो गया तो? बावली हो रही। मैं बोला, डोला काटे हैं, डोला। काटना पड़ेगा, के करना? उन्हें तो दिक्कत कोनी, आप ही दिक्कत है, काम तो करना पड़ेगा। अच्छा, मैंने कह दी। के कह दी तैं? काम तो याद आया मेरे। तमने एक बात, मेरा घर में के चल रहा है? मन्ने के बेरा, तन्ने बेरा होना चाहिए, घर में तै रह सै। हाँ, मैं तो ठीक सै, घड़ी दो घड़ी काम का चक्कर में जासूं भीतर है, जब बेरा पाट्या था। के? वो देवर जी कह रहे थे माँ ने, अक छुटण ती बदली बोल्या, इसा इसकी कोई फ्रेंड है। अच्छा। और या बीकॉम कर रही है, तो बोल्या बैंक में हाँ। नौकरी लगवाऊंगा इसने। तो अच्छी बात है, वा नौकरी लग जाएगी, हाँ, घर में रुपये आओगे, काम चलेगा। अच्छी तो ठीक सै थारी बात, मैं के नाटू हूँ, मैं नू थोड़ी कहूँ अक वा नौकरी क्यों करे। पर देख स्याणा, लोवा धोवा कोन कर ले, भ्याणी में थोड़े बैंक सै, कड़े हिसार। एक बात बता, भ्याणी में रुपये मेल दे 15,000, हाँ, उठे मेल दे 30,000, तो 30 में फायदा। इसा कुछ ना सै, वा कोई जानकारी काढ के फ्रेंड चक्कर में जा सै उड़े। तो अच्छी, ए बावली, फ्रेंड सर्कल में जा तो भी वो फालतू रुपये लगवाओगे। मैं नू कहूँ, चल ठीक है, मान ली। तो बैठ जा। ए, मन्ने नू बताओ, के बैठ जा, रोटी कोन बनेगी? ये बन तो जाएगी। और थमा कसी के लिए पाटा ही हो, बांध दूंगी एक परोटा। अच्छा, तो इसके चक्कर में लाग रही थी? और के, ना तो ऊपर लाग रही थी ने। मैं नू कोई एक बात बताऊं, सवेरे में डांगरां का हो जा, छानी बेणी, दूध काढ़नी, 70 काम हो, दूध ताता धर कर, फिर सारा काम चाट चुटका कर के आऊं सूं। हैं, दिन में आड़े लगी रहूं, सांझ ने जाऊं, इतने धार डोकण आले टाइम हो जा सै। अच्छी बात सै, पूरे दिन काम मिला रहता ने। काम के मिले, वो एक आधा रोटी टुक आला था जो वा कर दिया करती। इब तो माँ नू कहवे है, अक बेटी, वो भी तू ही करिए। क्यों, वो उठे रहेगी के? वाए तो समझ में ना आए। चल, मैं काम कर दूँ, काम करण में को मोहताज हूँ, इतना भी तो करां, एक रोटी हम के जी लकड़े। पर बात तो या है ना, इब तम नू देखो, घर में बहू तो दो, ठीक है भाई, उनकी किस्मत है, वह नौकरी लाग रही है। हम जमींदारा करां, पर जमींदारा कोई भुंडी चीज तो कोन्या। ना। कोन्या ने। और तो नाज का इज्जत तो हर काम करनी की होनी चाहिए। अरे नाज उगावांगे जिद खांगे, बात तो ऐसे। माँ नू कोन्या देखती, माँ तो नू कहवे, रपिया ना रपिया खींचा थारे के है बोल्या। मन्ने तो थोड़ा नू होगा, नीचा सा दिखाया करे ना, वो काम हो रहा घर में। अरे किमे कोनी, माँ भी ठीक के कहन देगी अपने हिसाब ते। अरे ठीक सै, वा नौकरी लग जाएगी, तै दो चार फालतू काम कर लिए, रात में 10 बजे सो जाया करीब, 9 बजे सो जाए तो इतना ही फर्क पड़ेगा। 11 बजे सो हूँ नो। फिर 12 बजे सो जाए। 4 बजे ठा दो, बड़ा डंगरां में बण लागे। ओहो, चाले हो गए भाई तेरे पर, काम कोनी हो। क्यों काम तरो है? नू को तेरे अक स्याणी कर ले, कर ले, इस साल का आखिरी फसल होगी ना, उसमें तेरी गहना धर रही वा टूम छुड़वा दूंगा। मैंने अपने स्वाद में थोड़ी गहना धरी थी, थारी बुआ का भात था, जब बे धरी थी। माँ मेरी टोके जा, जब माम्या गई उनने टोके, आई छोरी तेरी इतनी टूम घाली थी, के नकली पहरी हांडे है। बेरा के है, इब सिरसम बोवांगे ना, 8 किल्ले में बोवांगे, अर इब कहना बेच दिए, पहला तेरी टूम लेके आऊंगा। थारी माँ ने बेरा के कही है, कर ली मैंने बात थारे ते पहले, ना तो करवाऊं इस फसल में छुटवावा, ना छुटवावा अगली में। नू कहे, छोटण ते की टूम बनवाऊंगी, बराबरी करूंगी मैं तो। भले छूटेंगी तो छूट जाएंगी कदे। क्यों? उसकी तो टूम नई बने, मेरी जो थी, मेरे घर क्यां चढ़ाई, वह भी गहने धरी। कोई बात नहीं, देख, जो गहणे धरी सै उनका ब्याज भर द्यां, तो चीज तो अपणे धोरै सै वा, घणी दूर थोड़ी सै, वो बैंक में धरी है, के आपां लॉकर में धर लेंगे, एक ए बात हो सै। घणा भोळा माणस पल्लै पड़ गया, के करूं मैं तो थी, अर यो मेरे तै भी ऊपरला। अरे बावळी, तै बावळी बावळी बात करी जा है, मैं तो साची कहूँ तन्नै, बावळती तो बावळती ही सै। तो मैं के करूं, मन्नै तो नू लागण लाग गया। चल ठीक सै, नौकरी भी कर ल्यो, अच्छी बात है, पर मैं तो नू लो ऐसी नहीं करनी चाहिए, सार घणी दो। तड़कै एक बात बता, तनखा आवै, दोनुआं की आवैगी, तड़कै हिसार बहुत दूर है। फिर? अगला कह देगा, मैं तो हिसार रहूंगा, फिर अपणा के? हैं? सब किमे जांदा रहेगा, टूम, ठीकरी, आजकल आळा का कोना वो भरोसा होंदा, मान ल्यो तम। सारा सौदा अपणे धोरै सै, किल्ले भी अपणे धोरै, घर भी अपणे धोरै। अर बाहर नै रहणा घणा आसान कोनी होंदा, ठीक सै? चटक सैं ये, घणे चटक सैं, तळै तळै दे नौकरी आळी एकदम आके बताई, कोन बेरा पाटण दीने, घणे चटक सैं लोग लुगाई, मानो तम। किम्मे कोनी हो, ठीक सै, अपणे सै, न्यू कह अपणा मारै छां में गेरै, ठीक सै। अरे वो किम्मे भी कोनी करें, वो मेरे, मैं कहूंगा ना, उस तरह ही करेंगे। भूंडी लागूंगी कहंदी, पर जब अपणा मार ए देगा, चाहे वो नै घाम में गेर लो, लाश नै के घाम-छां लाग्या करै, ये तो कहण की बात सै। छोड़ इन बातां नै, मैं तो छुटवा दूंगा तेरी टूम, किमे ना किमे जुगाड़ करके, और किमे अपणा घास का लादा बांध ले, ठीक सै ना? ले, मैं ये बांध द्यां। और किमे मैं कर दूं इसी तैयार। या तो नाली कर ले, एक तो ठुवा दियो, इतने गेर आऊंगी मैं। हाँ। फिर जा, देख है, माणस देख ले, ये काम करा के इनने, ये कह देनी ना, फिर रोवांगे। बिजली पूछांगे ना, इतने बिजली आ जाएगी, फिर फटाफट काट देंगे। बिजली का भी सांग हो रहा है, मोटर चलानी थी, मोटर कोन चल दी, कै दिन हो गए। क्या तो, क्या हो गया मोटर के? खराब हो रही सै। फिर उन्हें दिखवाओ ना, कुकर काम चल लगा। अरे सुण, आड़ै भीतरे बड़ी रही के? सुणदी कोनी के? आज तो हिम्मत मार राखी, झाड़ू ले गई तैं। ठा के ल्याई सूं। अच्छा, ठा के ल्या सकै, काढ तो कोनी सकै। अच्छा, सारे जाले तार आई, काढ तो कोनी सकै। कह दे है न्यू मुंह। जाले भी तार दिए आज तन्नै? तार दिए सैं भुंडे, ओड ओड जाले लटके थे। हाँ बेटा। ओ, जावां फिर मामे। अच्छा। हाँ, ठीक सै बेटा, खुश रहो। ठीक सै बेटा। मैं छोड़ आऊंगा मैं उड़ै, फिर देख काम कुम ये देख लेगी उड़ै, फिर सांझ नै आ जाएगी। ठीक सै, कोई बात ना। बात सुण बेटी। हाँ माँ। कति अदब तै, इज्जत तै, अर देखा के सुथरा काम करके दिखावै है मन्नै। ठीक सै ना? मन्नै कहण की जरूरत ए कोना। कोई शिकायत का मौका कोन दूं थमनै। न्यू तो मन्नै बेरा सै, पढ़ी लिखी सै, आप सही करेगी जो किमे करेगी। बेटी न्यू है। के बात बाबू, माथे म त्योड़ी कुकर गेर राखी? माथे म त्योड़ी तो भाई तेरी माँ गिरवा दे भल्या भल्या के। तू तो तेरे बाप के पड़ रही है। मैं नाटूं था भाई, नौकरी नाकरी कोनी करणी, के मतलब हुआ यो? फिर या ऊपर को होके भेजे, ठीक सै, भेजा दुखी। क्या होणा था बाबू, नौकरी नाकरी तो आजकल बहू कर ए ले हैं। हाँ बेटा, तो कोई बात नहीं, तू भी तेरी माँ की सपोर्ट में है, मैं तन्नै न्यारा कद करूँ हूँ? हम तो काख में हो दोनों तेरी माँ के, हैं? दो कौड़ी की फेंक राखी बस वे। काख की बात कोनी बाबू, नौकरी करे सै ठीक सै, कर लेण दो, फिर इसमें दिक्कत के है बताओ? बेटा, काठ की हांडी, काठ की हांडी एक बार चढ़्या करे, दोबारा कोन चढ़्या करे। सिल्वर की चढ़ा लिए तू अपणी, म्हारी काठ की जळ म्हारी तो जळा के छोड़ेगी, तैं कड़ै चढ़ण दे थी। मैं न्यू कहूँ, जब बाळक किते बाहर जाते हो ना अच्छे काम तै, तो घणा नहीं बोल्या करते, थोड़ा बोल्या करें। न्यू कहा करें, थोड़ा बोलेगा ना जब भी सब नै बेरा है तू जिसा है। अच्छा। हाँ। बाबू। और जाण दे बहू नै। अरे बाबू, थमनै तो गर्व और होणा चाहिए, अक थारी बहू नौकरी लाग गई। ए बेटी, क्यां नै समझावै है? बता, यो के मानै है? इसनै तो जो कहणी है, वा कह दी। अर हम तो राजी हाँ, म्हारे घर का बाळक अपणा नौकरी पेशा करै, दो पीसे घरां ए आवैंगे। किमे न्यू तो सै कोन्या अक तू नौकरी करकै नै पीसे और किते गेर आवैगी, इसी तो बावळी कोन्या तू। अर मैं तो जमा राजी हूँ, जड़ै मेरा छोरा राजी, उड़ै मेरी बहू होणी चाहिए। हाँ, बस, तन्नै चाहिए के? कोनी माँ, बाबू के मन में के सै मन्नै बेरा सै। बाबू के उस भाभी की सै, अक वा कोनी करदी नौकरी, या कुकर करे सै नौकरी। तो बाबू, वा कर लेगी नौकरी, बता, भाभी तै कोई ना। अरे, तैं किमे घरां कोनी बोलण लाग्या? बाबू, हैं? माँ कड़ै कड़ै। अरे, छोरे के मुंह में जबान कोनी, तैं तो घरां बाहर जाण लाग्या। बाबू। ओहो। दोग्यां के खाल नै तार दूंगा, कितने सोचदा हो? तो बाबू, डांट ले चाल। गई सै। डट जा। तो उन ती दिखता कोनी, स्यामी बोलण लाग रहे हो। बाबू, लागी सै। तेरे स्यामी के बोला है? बाबू, मैं तो या कहूँ हूँ, म्हारे तै जै छूट सै तो उन तै भी तो पूरी छूट सै। वो करणा चाहवैं तो कर सकै हैं। के कर सकै हैं? तू कदे खेत में जाके देखे है? हैं? या बुढ़िया गई सै कदे खेत में? अरे नालायक, वो दोनों धणी बीर खेत में जावैं, एक तो 4 बजे खड़ी और एक 4 बजे खेत में जा ले है। बाबू, ये खेत में क्यूकर जांगे? ये ड्यूटी पर ही जावैं। हाँ बेटी, ड्यूटी, एतवार की छुट्टी भी, एतवार की छुट्टी भी आ गई, ठीक सै, कोई बात कोनी, जो धकण लाग रही, ठीक सै, हमनै बेरा पट गया। मतलब, तू इन बाळकां नै के कहणा चाहवै है? मैं किमे कोनी कहणा चाहता, तू फालतू की बहस ना करे, ठीक सै ना? ना, मैं तो बहस कोनी करती। वो चाहे तो नौकरी भी कर सकै है। अरे, नौकरी कित तै कर भाई, बता दो। वो नौकरी कोनी करे, बस, वो कोनी करे नौकरी, थम ही कर लो। तो ये आडी बात है, एक लाठी हाक ले सारे नै। वा 10वीं कर रही है, वा निरी आंगनबाड़ी की फार्म भरती हांडैगी, ठीक है, इसी नौकरी कड़ै है इसके बस की? एक तो माँ बाप राजी होया करें, म्हारा बाळक कामयाबी पर है, और ये देखो दुखी होण लाग रहा है, पहला दिन है, हाँ, ठीक सै। दिन में कलेश कर दिया। कोई कलेश ना करता बेटी। तू जा बेटी। मैं कहूँ कि हो रहा सै कलेश, म्हारे तो जी में कलेश रहेगा। क्यों ना गई, के पाछूने लाग रहे हैं? इसने आशीर्वाद घाट दिया, अब प्रवचन घणे दिए इसने। आशीर्वाद दोगे कि नहीं बाबू? दे रखा है। दे रखा सै भाई। दे लिया। तेरी माँ का आशीर्वाद रहा थारे गेला, बाप की के जरूरत है? बाप का तो नाम नामे नाम होया करे। हाँ, जा बेटी, आराम तै जाइए, हैं? ठीक है बाबू। हाँ, ठीक सै बेटी, खुश रहो। ठीक सै माँ। मुंह फेर के खुश रहो ना कहा करते। खींच ले। तैं है ना, इन बालकां ने सर के ऊपर बुलवा देगी, पहला बताऊं तेरा। ये डोगे डागे ना दिखाया कर, मैं डरती कोन्या तेरे तै, ठीक है? डरती सी की तो नाचेगी। हाँ, नाचेगी। समझ गई? मैं न्यू सोचूं सारी बाल, ये बंदर वाली गोरकी। मैं न्यू कहूँ, बालक आ रहे हैं बराबर के, तेरा तड़का टेकूंगा ना, तो न्यू दिखा दे, हाँ, किस तरह पिटण लाग रही, तेरे स्यामी बोलण लाग जाएंगे। इस बात का तेरे मैं तन्ने किमे कोनी कहंदा बालकां बीच में। और तू किस तरह इसने कासण लाग रही है? क्यों कासूं हूँ? हैं? जो जिस लायक सै वो काम करण लाग रहा है, बताओ कासण। अरे वो नालायक की बच्ची, वो भी लायक था, वो भी तन्ने कोनी रहण दिया क्या जोगा? क्या था? आई समझ में? खेत का मैं जोड़ के बैठा दिया। फिर काढ दे उसने भी खेत में तै, और किसी हिस्सा जबाटे पे दे दे खेत। हाँ, हाँ। हैं? या तू कहे? क्या? या तू कहे? और के? अरे पहले तो तू रोया करदी, बोला चीर नै देवांगे, इतना अपना घरां बचेगा, के काम आओगा यो? तो फिर के करूं? तू किस बल जीण भी देवे, जीण तो ना देता, उस बल भी चट भी तेरी, पट भी तेरी, ठीक है? बोलूं तो मैं मर गई, ये लाठी दिखा दे, डोगा दिखा दे। बोल भी जा है। हो, माँ मौज कर दी, लाडू घाल दिए हैं। लाडू घाल दिए भाई, वो बालक सै ना। सही काम हो गया माँ। इब न्यू हर सवेरे 4 बजे एक लाडू अर एक मग दूध का, भीतर जा पासा कसी दाव चालेगी। कसी दाव भी चाल जाएगी बेटा, बतेरी दे ही ले रहा है। वो बालक बाहर काम करें सै, उन ताईं घाले सै। न्यू सै, टेम बेटेम रोटी बणे ना बणे, हैं, अपने ठाकर एक लाडू दूध चा गेल्या खा ज्या, तो डटा सा रहा रहेगा। इब तू तो आड़ै रह सै घरां, लिकड़ता बड़ता एक आधा गिलास, एक आधा मग्गा दूध का ही पी ले है। उन्नै तो थैलियां का दूध मिल रहा है बेचार्यां नै, हैं, तो ये उन ताईं घाले सै, घणा लाल ना गेरया कर। ना, ठीक सै माँ, कोई बात नहीं। और खा लेंगे, मन्नै खा लिया, बात बराबर है। और किमे दिक्कत थोड़ी आओ। सही बात सै। ये भी न्यू था, डोली में घाल दूंगी। वो कन्नी में घाल दे यार, कन्नी में। हाँ, कन्नी में घाल दूंगी। धो के धर रखी सै वा, अरे घाल दूंगी। बैठ जा के तो, क्यों खड़ी है? बैठ जा बेटी, बैठ जा। ये इसका सिरहाणा पांदा ना बेरा। कोई बात ना, तू बैठ जा, के सिरहाणे पांदा, हाँ, और। मैं न्यू कहूं थी माँ। हाँ। वो तड़कै भाई दूज सै। हाँ सै। तो 1.5 साल हो गए तमने दाऊ बेरा मन्नै घरां जाए, ये काम धंधा के चक्कर में टेम ना मिल रहा। घर तै फोन भी आवें सै। अरे देखे मेरी माँ ये फोन की सुन भाई, फोन तेरी बुआ के भी आए थे, ठीक है? तड़कै चारूं जणियां आऊंगी। तो बुआ के आए थे, क्या हो गया? हम तो उरै सां, अर बाबू भी उरै सै। माँ, वो मेरी माँ फोन करके न्यू कहती, "बेटी, तो आज ये देख त्योहार सै, भाई का त्योहार सै, बाट देख मुंह पड़ी।" तू न्यू करिए, चली जाइए, के दिक्कत आवे तो। अरे डट जा, बूझोगे कौन है, तैयार हो लिए। बेबे, चार जणी आऊंगी मैं, ठीक है? और तन्नै बेरा है मेरे जिसी हालत सै, मेरे तो सरक्या भी कोनी जांता। तड़कै तो सुनीता की छुट्टी है, वा रह जाएगी। हाय, उन्नै एक दिन में एक छुट्टी मिलै है हफ्ते में, और उसमें तो उसनै काम धंधे में पेल देगी। ये बात भाभी आड़ै न्यू आवे है, अगले दो दिन घरां हो के आऊंगी और साजी हो जाए, बालक सै, हैं, इब तू ठा के बेझंडी चली जागी। किमे आंट कोनी लागती। ना हम बूढ़े हो गए, न्यू बता दे नै, और तू न्यू 1.5 साल हो गया, ब्याह पाछै दो बार गई हूँ मैं अपणे घरां। फिर के हो गया? ये घर तै टोडी ठा के ल्याओगी, हैं? आड़ै तेरी फूफा सर आवेंगी, वो के कहेंगी? अक बहू देण की मारी खंदा दी। वो न्यू कोई ना कहवे। देणा बाहर धर जांगी माँ मैं। एक दिन की बात है, आ लूंगी सांझ नै, घणी करोगी तो। मेरी बात सुन बेबे, सौ बातां की एक बात सै रे भाई। हाँ माँ। किते नहीं जाएगी। तड़कै वो आवेंगी, उनकी बढ़िया रोटी टूका कर दिए, कोई किसे का रोज ना आंता, समझ गया? मैं एकली के के करूंगी भाई, डांगरां का करूंगी, अक आड़ै तेरी बुआ नै संभालूंगी, ठीक सै? फेर अपणे कदे फेर होया होगी, के दिन लाग रहे सैं, के त्योहार लाग रहे सैं, अपणे घरां कदे होया हुआ, बता। तो फिर चली जाइए। त्योहार तो होया करें माँ, भाण भाइयां के त्योहार हों, और के हों थे? ए, आए साल आवें ये भाण भाई यार, देखे हैं तेरे भाई, तो मैं तो कदे वो तो फोन फान पर बेरा भी कोनी लेवें, बस घणा मुंह ना क्यों ना लेते माँ बेरा? भाई रे, इन्हें समझा। छोड़, बहस नहीं करा कर, जा, कर ले काम। किते कोनी जाणा। पाछै मिला ल्याऊंगा तन्नै कुइयां। और? बाइक पर ले चलूंगा। एक दिन होया वो अपणा खड़ी खड़ी बताइयो, के मतलब होया? जब वह आड़ै घरां आण लाग बोल्या, फिर वह कहणी हो जाएगी, मैं आई तेरै, तू चढ़ी मंडेर। ए माँ, कोई बात नहीं। हाँ, वो बावली है, कोनी ज्ञान उसनै। वो मन में वो बात बोल दे सै। तो सिखा ना भाई, ये बुढ़ी हो जाएगी, वो ज्ञान कद कद आओगा इसनै? माँ, इतनी उम्र काट दी, इतनी को और काट देगी, बथेरी। होगी। और के? बस थारी तो तावली पूरी हो जाएगी फिर। हैं? ये बता, आधनाती आई कद मरे। मैं भी धोरे बैठे थे, नाटगी मुंह पे, न्यू बोली कोन्या जाणा, मेरी तो छोरियां, मेरी तो नणदां हैं। तो माँ उसनै या बात कुण कह दे, अक मैं भी किसे की नणद अर किसे की छोरी हूँ। तमने घर में इसा ब्याही हूँ, कितना ए कर लियो ना, कोई गुण स्यान कोन्या, ठीक सै। मेरी तो आय होवे कोन्या कदे। अक हाँ भाई, तने म्हारी बहू है घर की, यो काम करया है। फेर इब के धर दूंगी वो सामान ठाके, कोई यहाँ भाई और ना होगा, जब दे दूंगी, देख लेंगे ना, फेर नू कहवे थे कोई टेम लगेगा जब बैठा ले जाऊंगा। तो मेरी गलती है माँ, बार त्योहार लिकड़ जाए तो? तमने इसे घर में ब्याही हूँ, मन्ने आजादी नाम की चीज कोन्या इस घर में। ना सही, एक मिसल माँ तू नू भी कहवे है, अक बेटी सासू का कहना मानिए, कहने तै बाहर मत ना पाइए मन्ने कदे। और दूसरी तरफ तू नू भी चाहवे है कि मैं उसके बिना कहे बार त्योहार तेरे घरां भी आ जाऊं, क्यूकर आऊं? तो अगली ने कोन्या दिखा या चीज अक मैं एक ननद सूं। ए माँ रहण दे ने, सुन लेगी, वा राम कहानी फेर हो जाएगी घर में। हाँ, कोई बात कोना, ले लिया मैंने सामान, वार फेर अपना करके जोत पूजा धर दूंगी और भेज दिए कोई भाई ने। कौन है? बे, नौकरी करै वा तो। हाँ, हिसार। सासू के कहने पर जाण लाग गई है, पढ़ ज्यादा रही है ना। कोई ना, काम ने तो के, रोटी आला था, हाँ कर दिया, कर दी, और कर लियूं सूं मैं। तू भाभी की बता। अच्छा, हाँ ले, तैयारी तो करेगी, तड़के जाओगी तो। ना ठीक सै, कह दिए मेरे तै फोन पर बात कर लेगी तड़के, और भाई भी कर लेगा। ठीक सै, और दाऊ भेजिए हैं। ना कोई बात कोनी, जान दे, ठीक सै, या अपना त्योहार मना आवैगी पीहर में, जाया ही करे। ठीक सै माँ, सांझ नै आऊंगे वो तो खेत में, सांझ नै करवा दूंगी बात। के काम हो गया? आगे सर, आगे। आगे सर। हाँ, आ गया। अच्छा, इस घर में रहा करोगे आप? हाँ, यो ही है घर। पर घर तो के है जी, बस चल रहा है काम। वाही बात है, मैंने तो घर क्यां तै कही थी, कोई ढंग का घर देख लियो, पर बाबू ने यो ही घर देख्या, इब तो ये भुगतने पड़ेंगे। और वाही बात है, मेरा घर आला है, वो भी 10-15 हजार की नौकरी करे है, गुजारा सा ही हो रहा है। और मेरे सपने तो बहुत बड़े बड़े थे, बस ये पानी फिर गया सारे सपन्यां पर। मगर या एक तो गलती थारे घर क्यां की भी है। बढ़िया है, घर देख के कर दे, अच्छी पढ़ी लिखी है तू, अच्छी पढ़ी लिखी है, उस हिसाब तै तो तन्ने मेरे वर्गा अमीर आदमी मिलना चाहिए था। सपने तो मेरे भी यही थे जी, अक आप जिसा कोई छोरा मिले, पर के फायदा, इब तो न्यू जिंदगी काटनी है। तो ये बाहर खड़ी होके बात करेगी के भीतर बैठ जा? ना ना, चलो। आजा, लेट होने लग रहे हैं। चलो। चलो। इन संदीप पर मतलब हराम का चाहिए सारा सौदा। दुनिया ने गाल दे जाइयो। देख, ये के करामाती कर राखी सै। ये क्या आप उठ जाएंगी? उठ ली। ठाणी, और चौगरदे की देख, सारी गोली लगा गया था, काल लगा गया था मैं। तो स्याणा सींग फंसाई के, और ठाणी तो आप ही पड़ेंगी। कहनी पड़ेगी, कहे बिना पार पड़े कोन्या। अरे छोड़ी मत तने। असली कालिया सै वो ना मानने कहे थे। मानना तो आते कोन्या। अब क्या करया था फोन, फोन ने कोन ठांदा असली है। बेरा है, जात लेगा तेरी। ढीम सा सराला बेरा नी क्यों इतना नुगरा सै। इसमें के लिया इधर? इसमें मिठाई का डब्बा सै अर नारियल सै। मिठाई का डब्बा? अरे वो भैया दूज है ना, छेना, भूल गए के? भैया दूज तो फिर और क्यों ले आई तै? मैं न्यू सोचूं थी, देख माँ के फोन आवें थे, मेरा तो जी बळा था। मैं न्यू सोचूं थी एक बार यो खेत का काम करवा के और टेम लागे तो जा आंदी। अच्छा। हाँ। तो एक काम कर तो। हाँ। जाना वाली बात, माँ के बोली? थारे आगे तो बात हुई थी, पाछा मेरे गैल के रू जोड़ के बोल ले कोई। अच्छा, तो एक काम कर, या गोली लगवा दे, ठीक सै? हाँ। ये लगवा के ना, हाँ। फिर मैं तन्ने ले चलूंगा। हैं? हाँ, चलो। भाई, सुन। हाँ। जिक्रा ना करिए माँ का आगे, जाके तावले उल्टे आ जाएंगे। मैंने क्यों जिक्रा करना है? ना, फिर जा जा करेगी बिना काम ने। कोई नहीं, ले चलो, यो काम मैं करवा देता। पूरी बरता ठाई नहीं, कोई ना। करामाती कर। तो के है? अरे ईब तो देख ठीक करके गए थे, काल परसों तो लगाई थी। अरे न्यू के खुद उठ गए था, मैं न्यू के मार रे डांगर छोड़ के देखा एक दिन। क्या कहा, सारी माँ की चिंगर रही थी, दलिया खा गई अपन लिगा। हाँ। ले, उरले आकाश खा रही। और उसे दिन किलकी मार दी आंदा, ना म्हारा दलिया खा लिया, म्हारा दलिया खा लिया, ना प्रदीप वाली माँ, वो करड़ा काम सै भाई इनका तो। वो कहता, मैं तो मीटिंग बना लियो। एक तो बात सुनी था। हाँ जी। पसंद तो तू मन्ने बतेरी है, पर के करूँ, तू शादीशुदा रहेगी। फिर के बात होगी, जो शादीशुदा हो के दोबारा बंधन में कोना बंध सकते? और के करूँगी, उसका तलाक ले लूँगी। दे देगा वो तलाक? वो क्यों ना देगा? अच्छा, आपने ना लागता, मैं कहन लाग रही जब, मन्ने अपनी लाइफ जीनी है, उसका के है, वो तो गंवार है। और वा रही नौकरी की बात, तो नौकरी मैं अपने दम पर लागी हूँ, ना कि मैं उसकी दम पर लाग रही। वा तो बात ठीक है, तू पढ़ रही है जब लागी है, उसका क्या लागत है इसमें? और बात करके देख लिए तलाक वाली, जब वो तलाक दे दे है तो फिर मैं कर लूँगा ब्याह तेरे ते। किसी बात करण लाग रहे हो जी आप भी? तलाक मन्ने लेना है, मन्ने सोचना अपनी लाइफ के बारे में, क्योंकि मन्ने बेरा है मेरे सपने कदे पूरे ना हो सकते उसके साथ। या बात तो ठीक है, वो 10,000 रुपये की नौकरी लाग रहा है, तेरे के शौक और के सपने पूरे करेगा? ठीक सै, तू भी बढ़िया नौकरी लाग रही है, मैं भी मैनेजर पोस्ट पर हूँ, दोनों की तनख्वाह में तेरे सपने पूरे, मेरे भी सपने पूरे। या उरे, वो भी इसके गेली। तलाक, तलाक लेण की बात आगी के? और वही बात है, उसके परिवार वाले तो नू बस दाब के रखना चाहवे हैं, ठीक है? पर मेरे सपने तो पूरे ना हुए। तू कौन भाई? मैं इसका घर आला, जिसते या तलाक लेण की बात करण लाग रही है, ठीक? फिर देंदा क्यों ना भाई? तू तो रुक एक बार, तू साइड में हो। ठीक है, के सपने पूरे ना हुए तेरे? के सपने पूरे ना हुए? के सपने मन्ने पूरे ना करवाए तेरे? मन्ने तेरा हमेशा साथ दिया इस बात पर। मैं अर तेरी खातर पूरे घर, सारे घर का तो लड़ गया, सारे घर का के सहमी हो गया, बाबू का सहमी हो गया, भाभी का सहमी हो गया, सब का सहमी हो गया। सब त मन्ने सिर्फ तेरे सपना खातर मैं सब त लड़्या और माँ भी लड़ी, पर तन्ने के करया? यो करया तन्ने, हैं? वो इसी बात ना थी। अरे तू इसी मेरे कान देख, के कर दिया इसने? के? अपने सपने पूरे करण खातर किमे भी कर सका है या, ठीक सै? इसके सपने पूरे हमने करवाए हैं। क्या करवा दिए तमने? या नौकरी हमने लगवाई है। तले राखी सै, ठीक है? इसके सपने पूरे कोनी होने दिए तमने। जब अगली या कदम ठाण लाग रही है, ठीक है? पां के तले राखी है, ठीक? मेरी भाभी, अर वो सारा दिन खेत कमावे, मेरा भाई, वो सारा दिन खेत कमावे इसकी खातर, लेकिन इसती हमेशा आजादी दी गई। अब तू जा, अपने शौक पूरे कर, अपने सपने पूरे कर, ठीक है, जो तन्ने करना वो कर, लेकिन इसने पानी फेर दिया। आजादी ये तो कोनी दी, आजादी दे दो ने, तो यो कदम ठावे कोनी रे। वो कह्या करे ने, सारी उम्र बंधन में रखे, और एक दिन आजादी दे दे ना, उस दिन फिर वो गलत भी हो जाया करे। चल मान लिया, मन्ने तलाक दे देगी या, ठीक सै, तेरे गेली ब्याह भी कर लेगी, ठीक, तड़के नै तेरे ते घणे रुपये कमाण आला मिल गया, फिर के भरोसा मान्ने तू इसका? जब मन्ने छोड़ सके तो तन्ने भी छोड़ सके है। बात तो कितनी कितनी तेरी भी ठीक सै, लेकिन या तो नू कह्या करदी, अक मन्ने घर में दबाव में राखे हैं, बंधन में राखे हैं, इसका मतलब तो या तड़के मन्ने भी धोखा दे सके है। बोल। मन्ने भी इसते ब्याह कोनी करना, मैं भी कोनी करूँ इसते ब्याह। ठीक सै। वो गलती होगी, इसी कोई बात कोना, जो आप सोचो थे वो कुछ कोना। तन्ने थोड़ी तो शर्म करनी चाहिए थी। अरे तू कम से कम एक बार तो सोचदी, कम से कम एक बार तू या बात तो सोचदी। तू सब तेरे खातर इतना करण लग रहे हैं, सब खातर यो करे तन्ने। गलती होगी। वो बात कोन थी, गलती तो मेरे पे हो रही है। बात मैंने सारी सुन ली तेरी, उड़े खड़ा मैं ये बात सुनूं था, ठीक सै? इब एक काम कर, तू आज तो आजाद है, ठीक है, आजाद है, तू कित्ते भी घूम, तन्ने कित्ते भी जाना है, अमीर ते ब्याह करना है, शौक पूरे करने हैं, तू कित्ते शौक पूरे कर, पर खबरदार है, जब मेरे घर में पां टेक दिया तो। किसी बात करण लग रहे, मैं कित जाऊंगी? कित्ते जा मेरी ओड़ की, लेकिन म्हारे घर ना नहीं आनी चाहिए, समझ गई? यो तेरे गैल के हो गया? तेरे में तो वाए बन गई, धोबी का कुत्ता घर का, रहे नहीं घाट का। और इनकी बात भी साची है। इनने मेरे ते कितनी आजादी दी, नौकरी लगवाई और मन्ने इनते कितना बड़ा धोखा दिया। किमे भी हो, मन्ने घर नै जाना है और मैं माफी मांगूंगी। कोड़ बर होगी, कति दिन छिप गया। ओड़ बर तो खेत में रहा करे, आण दे आज। अरे वा दूसरी ना पहुंची है, कोई बात ना, किते रह गई होगी, पर उसका भुआ का के करूं मैं? कोड़ बर लिकड़ के गई थी, दिन छिप गया, इसा के कमावां खेत में। एक बात तो सै, सही टाइम पे चले गए सर घर ने। तेरी माँ। हाँ। क्या हो गया माँ? कि चले गए सही टाइम पे? आए। इनका शर्म नहीं आती? कोड़ बर खेत में लिकड़ के गई थी, तेरा कति माड़ी भी लियाकत कोन्या। सुन तो लो माँ। ए माँ, खेत में तो कोनी आए, इसका गाम था ऐसा। हाँ भाई, भैया दूज थी, भैया दूज दे के आई सै या। इन लतड़्यां में? हाँ, के हो गया तो? अरे तेरे लाठी थी गाम में जाण नै, हैं? ए माँ, मैं लेके गया था ना, ठीक सै? उसमें की जिम्मेवारी है? बावली हो रही। फिर तू लेके गया था तो मैं की थी, तो क्या जरूरी थी ले जाणी? मैं आराम से लेके चला गया, लेके लिया है, फिर तो दिक्कत भी क्या है? तो इतर बेटा खेल गए थे माँ। पागल हो रही, राजा गला रही सै। तेरे तै समझाई थी ना। मेरे तै बात कर, उससे बात ना कर माँ, ठीक सै? अरे क्यों हो गया, क्यों? धणी मैं सूं उसका। अच्छा? हाँ। आज तू धणी हो गया? फिर क्या धणी सै? अरे क्यों हो गया? वो दूसरी है ली। फिर नौकरी लाग रही है, अगली बार सवेर होगी होगी। अच्छा, हैं? 5 बजे छुट्टी हो जा सै, इब के टाइम हो रहा है? तो तेरा तकलीफ क्यों होगी, जाया है तो ये? देख मैं तकलीफ पड़गी। रामायण बना अरे बाबू, खेत में गए थे, खेत में तो न्यून की न्यून चले गए। बाबू, लिकड़न कोन दे करते, जाएंगे और क्या करे तो? चोरी करनी तैं सिखाओ सै, तन्नै तेरे कारण गए चोरी करके। मजबूरी थी माँ, मजबूरी। तो राजी होके जा रही है। मजबूरी, इसका भाई मर रहा था। हाँ। ना, उसके मरे है, तेरे मरे भाई। फालतू ना बोल। हाँ, ना, तो तन्ने क्यों इसके मरे तेरे? इसका सैंप तेरा है, पूछी तेरी जात उनने, हैं? किन्ने कोनी? अर माँ, इनमें मेरे भाई अनमान की क्या जरूरत है बता? कि मेरा रिश्ता टूट गया, उनने ब्याह ही होंगी, बेची तो ना ने। अब मैं उस घर में भी ना जा सकती, बूढ़ा की जान की भी चोर हूँ। पागल बना रखे। खा ले, कर लिया फल। कर लिया माँ के खिलाफ। ए माँ, फूल करा रही बात को ना, फूल तो मैं खुद करवाओ सै। एक ना राखा काख में, एक ना राखा पायां में। क्यों? माँ। इसका तो लाडू बन जाने, एक तो कौन बन जाए? हाँ, बोले। भाई ठीक कहण लाग रहा है। ठीक कहण लाग रहा है। आज जो भाई तेज तेज बोलण लाग रहा है ना, काश यो भाई पहली तेज बोल लेंदा और मन नरम पड़ जांदा, तो आज ये कहानी कोनी होनी थी। क्या ना बेटा? क्या का तेज बोल ले भाई? माँ बाप का तेज बोले जाओ रखे। माँ, तू उस दिन कही थी ना, अब क्यों उदास बैठा है बेटा उड़ै? मेरा क्या तो बैठा था, वा तेरी बहू, जो छोटी बहू तेरी, जो तू उसके सपने पूरे करना चाहो थी, उसने आजादी देना चाहो थी, उसने आज मेरा के रंग दिखाए हैं। के रंग दिखा दिया? मेरे तो तलाक लेने की बात करे सै। तलाक? मैनेजर सै जो, उस तै ब्याह करने की बात करे है। के बकवास करे है तू? बकवास कोनी करदा माँ, रंगे हाथों पकड़े सै, ठीक। और कह के आया हूँ, मैं तो छोड़ आया माँ उसने। मैं कहा, मेरे घर में पांदरण की कोई जरूरत ना, हाथ ना कर। तो पागल सै के, छोड़ के आ। अरे इस घर की इज्जत सै वा। और के, नू थोड़ी हुआ। अरे इज्जत खंडी खंडी हंडण लाग रही रे। कल्ले की लाई सै वा। माँ। आंटी बात बोलो मेरी। तू ही सह दिया करती हर चीज में, कदे समझाण दी, कदे मैं बड्डी मानण दी इस घर की। ले, आ गई। देख ले, पल्ला देख इसका, कड़े सै। माँ, राड़ी बना दी तने यहाँ। के करना अजीब? माँ, गलती अपनी सै, ऊंची आवाज माँ आप ही ने नहीं न बोलना चाहिए। ना, ना, थामी बोलो माँ बेटे, अर बहू बोलेगी, थामी कूदो ऊपर के डोलिया पर के, म्हारा के ब्योंत सै बोलण का? पर आज इस नालायक की बच्ची ने देखना चाहिए ना, के कहानी हो रही सै यार? यो छोरा घुट घुट के मरदा है, जिद कर मर रही तू, हैं? इब कौन बोल रहा है? इब कौन चुस्का है? मुंह में गुड़ आ गया? किसने कहा माँ? शर्म आवे तने? के ना करया मने? मैं अपने बेटे बहुआं तै बुरी होई, सिर्फ तेरी खातिर। मैं कोई बात ना, पढ़ी लिखी है, दो पैसे कमाओगी तो घर में काम आओगे। या रैली काढ़ी मेरी। माँ, तमने घर चलाना कोनी आया। हाँ। इसने नू सिखान दी ना कि या घर की बड्डी बहू, तेरी जेठानी है, यो जेठ है, यो तेरा सुसरा है, तू इज्जत करिए। तो या इज्जत कर दी, रस्मां की भी इज्जत कर दी, रिश्ता की भी इज्जत कर दी। तन्ने इसका वह मुट्ठी में तै अधिकार लेके ताली दे दी, बेटी तू दादी है। माँ, तमने घर चलाना कोनी आया, ठीक, इसे चाबी पकड़ा दी, तू है इस घर की दादी। रिश्ते सब, नाते सब गए कुड़ने। सही कहण लाग रहे हो भाभी तम, पर तम एक चीज न भूलो हो, इसने सिर्फ रुपया तै मतलब सै, ठीक। आज ये उस मैनेजर गैल ब्याह करा है सिर्फ और सिर्फ रुपया के ऊपर। जब तड़कन उस मैनेजर तै फालतू रुपये कमाणिया इसने मिल गया, या उस तै ब्याह कर लेगी। और या इस घर में सिर्फ ज्यां तै रुकेगी, जब मैं सरकारी लाग जाऊं, जब मैं मोटे रुपये कमाण लाग जाऊं, तो इस घर में रुकण नै तैयार है, नहीं इसका कोई भरोसा कोनी कर सकते माँ। ऐसा थोड़ी होया करे। क्या कहने लग रहे सुनीता? ना जीजी, माँ, मेरे पे गलती होगी, मैं रास्ता भटकण लग रही थी। तेरी गलती की सजा मन्ने मिलण लग रही है। मैं भूल गई अपनी बड्डी बहू ने और अपने बड्डे छोरे ने, थारे चक्करां में तमने मेरी रैली काढ़ दी। अरे मैं सारी बात भूल गई, मैं इसने कोल्हू का बैल बना दिया मन्ने यो काम का, हैं? और तेरे ती कदे हाथ भी नहीं लाण दिया। गलती तो अपनी है माँ, ठीक है। हाँ, गलती है भाई। इस तै रास्ता भटकाणिये आप ही सां, या खुद तो कोनी भटकी। तू घणी पढ़ी लिखी है, पर मैं तो इतना ही कहूंगी, अगर धणी का साथ हो, हैं, और गेल परिवार हो ने, तो उससे बड़ी दौलत किमे ना होती बावली। हर दुख सुख में वह है, तो म्हारे धोरै पैसा भी रहेगा, टोटम भी पैसा आ जाएगा। जै एकली होगी, रिश्ते ना बचे, कित्ते के करेगी उस पैसे का? समझाण समझाण का टाइम ना तो म्हारे धोरै सै, और ना हमने समझाणा। मन्ने तो अपने छोरे का राखणी कोन्या। तन्ने के फैसला लिया भाई? माँ, के कहण लाग रहे हो तुम? चुप हो जा। एक तो फैसला ढंग का ले लेण दो मन्ने। आज तई मन्ने फैसले सुणाए हैं, हक जताया है, फैसले ना लिए बड़सर के, पर आज एक लास्ट ल्यूं हूँ। हाँ, ले लेण दे बेटी, देखां किसा फैसला लेगी। इब तो हुक्म चलाया करदी। आज फैसला दिखा के ले होया। मैं इस पर दुबारी भरोसा ना कर सकता। मेरे में इतनी हिम्मत कोनी कि जो मैं इस पर दुबारी इस बात को पर भरोसा कर लूं अक या मेरे घर परिवार ने दाऊं संभाल के रख लेगी। इसी लुगाई का कोई एतबार कोनी होता। इसकी सजा या है भाई, मैं इस घर में इसने रहण कोनी दूं। बस। इसकी मर्जी थी ना माँ तलाक लेने की। तू किते कुएं में पड़ जे रे, मैं लिकड़ म्हारी बला तै। पर म्हारे घर में मेरा, मैं न्यू सोच लूंगी, मन्नै अपणा छोरा ब्याह्या ए कोन्या। अरे तेरे पर की लुगाई की जरूरत सै के? हैं? तन्नै तो नाजायज फायदा ठाया म्हारे लाड प्यार का। भाई माँ मना करे, एक फैसला ले लेण दे बस आखिरी। ठीक है? ना, ना, मेरी होती तो ऐसा काम ना करे। एक मौका तो न्यू के दिया करें, एक लिकड़, लिकड़। यो है मेरा फैसला। गेट तै बाहर कर, कर उसने और सांकळ बंद कर का। चल। इसके घरक्यां ने के जवाब देंगे? इसके घरक्यां ने न्यू जवाब देंगे, थारी छोरी कुपात्र थी, किसे ने लेकर भाज गई, ठीक है? अब तम क्यों चिंता करण लाग रहे हो, मैं कर लूंगा चौधरी तै बात, अपने आप कह दूंगा जो सच्चाई सै ना, वा स्यामी ला राखी छोरे ने, म्हारे छोरे में खोट कोनी, खोट अगले की छोरी में सै, और बढ़िया हो गया, काढ दी तो। और बात सुन ले स्याणी, जितनी चाली तेरी इस घर में, हमने अब नीची खींच के, मैं कोई बात कोनी, फैसले हो, घर की बात घर में दबी रह जाएगी। आज के बाद में न्यू कह दी ना, बैठ, तू उड़े बैठना, जड़ै कही उठ जा, उड़े उठना है, क्योंकि जीऊं सूं, मरया कोनी। तेरे नाम का मर रहा था, पर इब मन्नै हटके जीना पड़ेगा। ठीक सै बेटी। हाँ। हैं? छो में क्या हुआ थी बेटा? अरे नाक कटवा दिया। ले, वो एक बार खाट सरकवा मेरे आगे।